चंपा, बहुत जोर की भूख लाग रही है यार, चाल के जूस बना दे प्लीज। गुंजन, जूस तो बना दूं मैं। अरे यो के है? इस गांव की बहू है तू, छोरी ना है। सूट तो बहुत सुथरा है, पहली बार पहरया तने। घणा ही सुथरा लाग गया। फिर नी, इसने इस तरह ओढ़्या कर, सोहनी लगेगी। पागल हो रही है तू? क्यों? सारा फैशन खराब कर दिया। फैशन न्यू बता, सिर उघाड़े तो होया करेंगे। देख, मैं भी टकरी होगी सिर ने। लोग के कहेंगे, उनकी बहू ने नी कोई लक्षण कोनी। तू न्यू कुहाणा चाहवे के? लोगां की मन्ने इसी तिसी ना करी। मैं अपनी जिंदगी अपनी मर्जी तै जीऊंगी। फिर तेरी जिंदगी तू ही जीवेगी और के मैं जीऊंगी? कम से कम सर ढक के, सर उघाड़े तै इज्जत हो क्या आदमी की? इज्जत तै रहणे सीख ले गुंजन, तड़के ने लोग नी, बेरा नी के के बात बनावेंगे। चंपा, मेरी इज्जत खंडती कोना हांडती, आई समझ में? अर मैं अपने घरां न्यूए रही हूँ, ऐशो आराम तै। न्यू देख, माड़ा सूट तो पहर रही हूँ ना, मन्ने कदे सूट साट भी ना पहरे, हमेशा जींस टॉप पहरी है। देख, मानूं घरां तो किमे पहरो, लेकिन तू सासरे आ रही है, तेरे घरां रही है, इसलिए उड़े थोड़ी रह सकेगी तू। क्यों? अड़े किमे न्यारा लाग रहे इनके घर में? सेम वो ही कर रहे हो, सेम आड़े। कुछ भी कोन बदल्या? ना। ओड़े माँ बाप थे, उरे तेरा आदमी है, कुछ तो बदलाव होया होगा। चंपा, जस्ट चिल। या जिंदगी थोड़े दिन की है। अर मैं भी न्यू कहूँ तेरे तै, काचे काट। कह दे मेरे जेठ ने, एक मेड लगवा देगा, तन्ने काम में परेशान कोनी होणा पड़ेगा, और फिर दोनों मिलकर काचे काटियो। गुंजन, किसी बात करण लाग रही है तू? ईब के मैं दुखी हूँ, मन्ने तो सुख ही सुख है, और किसी चीज की कमी कोनी, किमे भी जरूरत हो नी, अपने आप हाजिर हो जाए। गुंजन, इस चाम का नी कुछ ना बिगड़े। आपां इस गांव की बहू हां, और काम तो करना पड़ेगा। आई समझ में? बात तो तेरे समझ में कोनी आ रही, एक ए बात का रट्टा पकड़ रही है। कुछ बना के देणा हो तो बता दे, ना टाल मार। मैं कदे नाटी हूँ के, और कदे ना करया हो काम? यो नाटक का बहाना करन लाग रही है रे, लेक्चर दे रही इतनी देर का। देख, मैं तेरे सामने काम लाग रही हूँ, मैं के बेली बैठी हूँ? अर मन्ने के बेरा तन्ने इबे भूख लाग गई, लेट खाया करे तू तो रोटी। ए, मन्ने भूख लाग रही थी, तन्ने न्यू बेरा कि जब तू सुबह बनावे मैं नहीं खाती। कोई बात नहीं, गुस्सा ना करे, इब बना दूंगी। ये थोड़ी सी ईंट और रह रही है लगाणी, जे कहवे तो लगा आऊंगी, अर नी इब्बे चाल पड़ूंगी। इब्बे चाल, बाद में करती रहिए। अरे मेरी बात पर गौर कर, ठीक है नी? आदमी काम का प्यारा होया करे, चाम का कोई कोन प्यारा होंदा। स्टॉप it यार। हे भगवान, या दो क्लास फालतू के पढ़गी, इसने न्यू कोन बेरा किस तरह रहना चाहिए, ऊंच नीच का ज्ञान नी, बस जिस तरह भी घर में हो उस तरह लिकड़ ले। न्यू कोन देखे, गाम में लोग देखे, जेठ भी होवे, सुसरा भी होवे, के समझाऊं इसने? के बात है? तेरे ताई कई बार कह दी मन्ने, न्यू हाथ ना मारया करे एकदम। क्यों? और भी कोई जगह आया कर तन्ने आके न्यू? चिमक के पड़ूं तेरे, हाँ, और जगह आऊंगे आके। बेरा ने, न्यू कह बोले, मन्ने कई बार कह रखी। न्यू को तेरे ताई कई बार कह दी। हाँ, तो मैं कहते और कोई आंदे हो मेरे तो पाछे थे, न्यू भी बता दी। आडी बात ना करया कर। आडी बात के करूँ, सही करूँ हूँ। मैंने को थी। तो बोल भी पड़ सके थी। बोल, अच्छा, अपना आदमी ने के बोलना? कालजा न्यू ला जा करना एकदम, क्या है क्या? इसा कांटों का बच्चा वाला कोन ले रहा। माणस है तो माणस वाली बात कर ले। हाँ, तो मैंने कहूँ। हाँ। इस बहू की तो उरे पार ना पड़े, छोरे नै घाल तो दिया और तीसरे दिन बाजार में के धर रखे है इसने। आज मैं यो ल्याऊं सूं, आज मैं वो ल्याऊं सूं, इसके सौदे पूरे कोनी होंदे। सौदे के? या और तो फिर रही बात चली जा, बालक बाजार में जाया भी करे हैं, तो सिर पे पल्ला भी तो लिया करे। वो पखेरने से तो न्यू लेगी खेंडा और उनका चाल पड़ेगी ठा के हल से मुंह ने। पर इस बात का तो मन्ने कोनी समझ में आती, सौदा के कर रही है, हैं? कित्ते भी जाऊं गाम में सारे अपने घर के चर्चे हो हैं। चर्चे कोनी, स्याणा लुगाई से ना बोलण कोन देंदी, ठीक है? अरे थामे तो लो, मन्ने तो बाहर निकलना पड़ा है, कोनी बोलण देंदी होंगी ले। मेरे तो ये बात आण लाग रही है। हाँ, तो बात तो आवेगी, फिर क्यों? कौन समझावे इस बहू ने? हैं? छोरे धोरे बात कर ले, इनको भाई कोनी पार पड़े। और फिर ओड़ा वाए बात से, वो तो शहर था, चाहे किसे तरह भी हांडे, किसे ने कोनी बेरा पाट्या। और यो गाम से, भला गाम बळद बिवाणा हो से, ना बेरा हो तो। फिर उस बात ने समझे कोनी। कही भी थी, मन्ने छोरा काना में काढे थे, बोले, बाबू पड़ जाएगी बाहर, शहर में रहोड़ी। कद पड़ जाएगी? हैं? हमने मार के? मखा भाई, हम तो शर्म के मारे न्यूए मर जावें इनको। न्यू पार नहीं पड़या करदे, माँ यो गाम सै, शहर कोनी। आईने का हमारा किन माशर समझाए जाते हैं। के करां, घणी कमां तो घणी। एक बात और थी। हाँ। सारे दिन इब या चंपा लागी रह काम का। क्यां तै इसका ज्यादा सिम रहा है, अक किसे नै दो बर की भूख लाग है, अक भगवान ने इसका ज्यादा बड़ा पेट लगा दिया, वो भरणा में ना रहा हो। या तो शुरू की काम करे है, या तो कदे काम तै टली ए कोनी। वो कहा करे, बोले, शर्म आला तो न्यू जाणै शर्म तै डर गया, बेशर्म न्यू जाणै मेरे तै डर गया, ये तो वा सै। न्यू है यार, इस बहू का तो एक सिंगार तै सिवा और किम्मे कोनी है, वो के लथड़े लेके दो रखे। सुणे, भगवान की दया तै ठीक सै, सिंगार लदो बदो भगवान ने दे रख्या, तो यो थोड़ा, अब काम का भी हाथ ना लगावे, लटूर भी ना ढके, चाली जानी हुई तो सब दे रख्या सारे उसे पर थोड़ी, न्यू पेट भी भरना पड़े है, कमाना ही पड़े है, हैं? ये सारे मैं धोती, ये कुर्ता, ये पहरी जाऊंगा, उरे बैठा, पैंट बुशर्ट की काम नहीं करूंगा फिर। पजामा तै याद आई, मैं बोली, "तेरे ससुर का कुर्ता है यो, और धो के ना बेटा प्रेस कर दिए।" मेरे पे कोनी हो बोला प्रेस प्रास, म्हारै कोई काम वाली ना आ रही बोला। तो तन्ने बेरा क्यों कहा करो उसने? तो क्यों? फिर? घर में होगी तो काम की भी कहनी पड़ेगी। करवा लिया। ना, ये तो कोई बात कोनी स्याणा, देखे हैं, गलत बात सही है आपकी। फिर लिया, मैं कह दूंगा, मेरी ओर जाए तुरवा दिए और तारण लाएगी। थमने कद कहूँ सूं मैं, अब थम ही कहो उसने। मैं बतेरी दातो सींगी, नाम निकलेगा तो मेरा ही निकल जाएगा, तड़कै न्यू तो कोनी कहेंगे, सुसरा बद से मेरे गेल लाग रहा सै। ना तो लिकड़वा रख्या बहू ने। हैं, अच्छा सुथरा लिकड़वा रख्या है, हैं? राजी तो वो नहीं तो कहा करे कोई बोल्या, बहू का मुंह देखण जाओ कि मुंह दिखाई घाल लांगे। इसका तो वे पीसे भी घालण की जरूरत कोनी, अपने आप राखे या मुंह ने उघाड़ी। वो सै, राजी नहीं होगी थी, दो बालक सै, ब्याह दिए, ठह दिए, निकले हम। अरे सारे काम ही मौज होगी थी। यो के सांग है, यो किसे का समझ में कोनी आंदी। सारा गाम थू थू करण लग गया। क्यों? गामां में तो बहुआं बदतर है सै। आज तै भगवान की दया तै कोई भी देख, छोटी तै लेर बड्डी तै कोई घर में बोलती ना सुणी सै, बाहर तै भी आवाज ना सुणी सै उनकी। कोई नहीं मानना है, या न्यू का रीस करया और रीस भी कोनी करती, अपने बहू थोड़ी आ रही है। कल चंपा की माँ का फोन आ गया, बेरा के बोली, "बोल, कितनी देर होगी?" बोला, "तन्ने फोन पर बात करती है नी।" और मैं बोला, "काम लाग रही।" "क्यों बेबे, तन्ने काम ने पड़ी फोड़ दी?" मखा तन्ने इसकी माँ का फोन आ रहा है। अरे जान दे, तो इसने टाइम कोनी लगता कि दो घड़ी बात फोन पर तो कर सके है, राजी खुशी पूछ सके है। पानी चढ़ रहा है जगह जगह, बता। सुहाण कोई नहीं। और माँ तेरे कान का तो फोन हटदे कोनी, वो बेरा न के डांट से काना में तो वो लगा लेगी और वो गल में के गला मा सा वो घेर लेगी। और वो फोन का न्यू कोनी बेरा पाटा कित घाली रखा से। हाँ, न्यू रखी जा उस पर। एक दिन रामकुंवर आ गया था उरे, मैं एक कप चा बनाए दो। रुक्के मार मार छींक लिया, वो डूब जे बेरा न के लगा रखे कान में। हाँ, वो बोल्या करा वाला के बोल्या तो करा, उनके नाम माने। ससुरे बेरा न जोड़ी सी ये नहीं रखा। फिर आखिर में मन्ने कुआड़ से ही खांच के न्यू बजा न जिब एकदम वो कह डेर जी, हाँ, के को? बोल। बता। और जी तेरा बाप का सिर को हूँ को। के को? क्यों उनको जामणिया ने भी गाल दिवावे? भाई ठीक सै, जिस तरह वो था, और रोशनी आई थी। तो के कहती वा? के कहती, वो छोरे का रिश्ता आले आंदे होंगे, जिन उंगली भेज दी बोला देवर ने, छोटा बड्डा का तो बोला के नाम से काम में हो सै। तन्ने बेरा है बोला जेठ होंदा तो तेरा बोला कोई जरूरत कोनी थी बेबे, बोला माणसां धोरै तो माणस ही चाहिएगा। माँ बेबे, या बात तो ठीक कह सै। बेरा है कि थोड़ा बहुत काम होंदी तो आपां ने याद करे और जावां। तो वाए बात सै, सारे दिन की चूल्हा तिक्की दौड़ सै स्याणा। तो इब थमने नहीं बुलाओगे तो वा किसने बुलाओगी? और दिखाई भी कौन सा? मैं जा आऊंगा। और फिर वाए बात सै, न्यू कहा करे, दो सिर जुड़न सै, सात पीढ़ी तक का सीर हो सै। तो इसे कामां में तो नाक नहीं मारना चाहिए, जाना चाहिए। बालक भी ठीक सै उसके। हाँ, ना सोले ना के। हाँ, और बात न्यू कह दूं, यो काम करना जी पे। हाँ, और मैं तो आप आधी रात ने बेरा दे दूं, उसे टाइम खड़ी पाओगी अगली। वो न्यू डरे ना 12 बज रहे सै के 1 बज रहे। तो सांझ का कर देंगे प्रोग्राम। हाँ, शाम ने कर रखा दिखा है, उसका एक तो भाई है, बताओ थी। और उसका कुणबा नु इतना बेरा है सै बेबे, आजकल कुणबे की तो किसी चाल रही सै। कुणबा तो बोले का अगर जड़ काट दा हंड सै, अब चढ़ दी बेल ना कटक दे ही काट दे तलत। नो मजा आया हूँ। और इसके बहू के बारे में घणी टेंशन ना करया करता, या रोग उस तरह रोग और समझाई देंगे छोरे ने, भाई टेंशन तो कोनी, मेरा तो सच्चे सुकना रोग लगा दिया इस बहू ने जमा। मैं किसे का कहण जो भी कोनी। बहू बेटा घर में ठीक रही जाए तो ठीक रही जाए आदमी। यही तो बात रोशनी बूढ़ा बूढ़ी। ये बाप, ये घर में ये नू रखे, आप किस ठीक रख, नू बताइए। वो कहा कर बोला, जिसके बेटा बेटी सुखी तो उसके माँ बाप सुखी। बस तो ये बेटा बेटी इसे नू रहेंगे तो माँ बाप ने कड़े घाल ले सै सुखा सुखी रहने ने। फिर वही बात सै, दिक्कत शहर में कोई रह टाबर, अपनी या शहर में क्यों? हाँ, राजेंद्र का देख ले। मुंह मैंने कुछ इतना रखा सै घूंघट है, मुंह भी ना उगाड़ती, के गोबर कोनी गेरती, एक वा खेत का ना करती, सारे काम करा सै वा। संस्कार और महीना महीना रह के जाओ सब रे। इतनी इज्जत साल में एक महीना आवे सै, क्यों? कई बार बिक जाओ ना, पाँव का हाथ लगाओ। हाँ, तो फिर ये हो सै संस्कार है माँ बाप के दिए ओड़े। और फिर माँ बाप देख, आप न्यू गलत सोच करा सा, माँ बाप नू थोड़ी सिखा अपना बेटा बेटी ने, बेटी तू जान दे, उनका लठ मारी सिर में। माँ बाप तो न्यू ही सोचेगा कि भाई म्हारा नाम रोशन करे, म्हारी नीचे कदर ऊपर ना करे, भाई म्हारा नाम वो। माँ बाप कोए कोनी सिखांदा, ये फोन से किमे इन में देखी जा है, 24 घंटे फोन तै बाहर कोनी लिकड़े। फोन तो स्याणा सबके धोरै आजकल। सबकै, फिर भी के सीखे इनमें, किमे पढ़ाई चल रही, किमे और ना, न्यू देखी जा, कानां में गुज्जे लगाणे। और वो की जाओ किमे। एक बात का और बेरा के तन्नै? और के है कि नहीं? मैं तो सोची थमने बेरा होगा, नहीं ना गए थे जिद, जारली कहानी कोनी सुन के आई? ना, मन्नै कोनी सुनी किमे। तन्नै बेरा मैं सवेरे उठे काम भी गया था बयानी। अच्छा, के सवाए बात गाम में कसुते सांग होण लाग रही। इब के हो गया? वो कोनी के उसका है, इन सूबे का है। हाँ। बता, हाँ, कोई छोरा छोरी की ऊंच नीच होगी और कोई गहरे चल रहा है, बताओ। बेरा कोनी, गाम में नए नए कांड होंदे रहे। मैं न्यू कहूँ स्याणा, आजकल इन बालकां ने बाहर के भेज दे सैं, घर तै इसा काढ दे सैं, जणा काटड़ू का जोड़ा काढ दिया। बुरा हाल हो गया। ठीक है। और पहले थारे टेम में के होया करती, बालक ने छाती तले पढ़ाया करते, सवेरे तै शाम ने घर ने नहीं आ लेंदा, कालजा फड़क फड़क करया करता। अरे म्हारा गुरुकुल में गया, म्हारा यूनिवर्सिटी में गया, पुंजड़े में गया, बालकां धेला उठ के आ जा सै। नया काम और नए कांड। हाँ। ये होण लाग रही तो। तो फिर भेजी सै संभाल। ना। आधी तो दुनिया बालक मरे, एक एक आध्या का तो एक एक डांटड़े सै। ओहो, कसो तंग हो गया इसमें भी। बेले डटेगी इसका तो। यार से तुड़ा ली इसने। अरे बांध दो। ये बस छुट्टी हो गई। इन्हें कामां में लाग्या रहिए। किते जावे है के या? इस घेर में ही रहोगी, किते दूर कोनी लिकड़े। ए, डांगर साफ सरी में, इनने के बेरा सै, कुण सी पुंजड़ी पां टेक दिया, पुंजड़ी टूट जाएगी। किसी ने सींग मार दिए, वो डॉक्टर घर हो जाएगा फिर बिना काम। बस रहण दे। बस रहण दे। बात मानी तो तेरे को सीखो। हाँ, तो बता कौन सी कहती इसकी बेल ले दे, तो देखिए, अब फिर खुला गई भाई, हद कर दी इसने तो पाडी ने। बांध दिया, बंध गया तेरे ते? तो रस्सी तो कोनी, क्या तो बांधूं? फिर घर तो ले आवा रे, तेरा न्यू बेरा खुली हांड है। अर के इस ते रस्सी ते बांध रखी है, सांगल कोनी आड़े न्यू आया था, मखा घणा खाचा हो रहा है, ये गोबर गाबर ठाए पछे है ना, इसे काट देवांगे कदन तो, अर आड़े बालू रेत के दो ट्राली गिरा देवांगे। मने को देवा कां कितनी मारनी है, हैं? मारनी तो उसने बेच दे यार। पागल सै के? वा कदे न कदे मेरे टक्कर मार देगी। अर उसने तो किमे करना कोनी बंदों ने। हिंदू धर्म में गौ माता होया करे। ले या भी खुल गई तेरी काकी। तो ठीक सै, मेरी इच्छा है कि आप गां ही रखांगे। मैं न्यू कोनी कहता गौशाला बना लिया कती, लेकिन दो या तीन गां तो होनी चाहिए घर में। सवेरे सवेरे इनते रोटी दी जावे, इनका मतलब बढ़िया नीरे जाओ, ये सेवा हो जाएगी इनकी। एक बात बता। हाँ। अब बेफजूला खर्चा करण लाग रही, उसने रोक कोन सकदे के कोई? हैं, उसने न्यू बेरा नहीं, यो सासरा है कि घर है, ठावे उड़ै लिकड़ जाए, कोई सिर पर लत्ता नहीं, कोई शर्म नहीं, जमा बेशरम हो रही है। अच्छा, कोई ना, ब्यूटी पार्लर में जाओ है या बाहर में खाओ पियो है, अपना बात रुपये मांगते नहीं, आपे कमाओ सै अगला देश है, आपे क्यों बिना कम बीच में बोलना उनके? अच्छा, तो हाँ। घर खातर कोन जोड़ने? हम तो कमा कमा के बुड्ढे हो लिए, तो अब किस खातर कमावां थे? ब्याह भी करया इनका, कितना खर्चा लग गया था। हाँ, तो फिर क्या हो गया? तो इनका कोई फर्ज कोनी बनता, इब कुछ कमाना चाहिए। तो कमाओ तो सही अगला, बस तो फर्क इतना है, वो अपने ते कोन देंदा जितने कमाओ है। तो देने चाहिए नहीं, यही बात समझाऊं तो ना मैं, कर ले बात उससे। ओहो, देख, वह छोटे दोनों, अर वह तो भाई बालक के मान ले, बालक बुद्धि बरतै है। ये दोनों के खान पीन के सै, खा पी लेंगे, क्या दिक्कत है? जी हाँ, अपने वाले की बरते हो ना, तो अपने टोक दे अच्छे भी लागा। अरे दूसरी बात टोकण वाली, जब उन्हें टोकांगे ना, तो अपन उनके नजर भूंडे हो जावांगे। दूसरे तो कहनी नहीं चाहिए, पर ठीक सै, तेरी जिंदगी तेरे हिसाब ते जी। हाँ? सही बात कह तू। सही उनकी जिंदगी है, मेरी जिंदगी तो कुछ भी कोनी। मेरा तो यो ही काम है, घर का काम करना, घेर का करना, डांगरां का करना, खेत का करना। क्यों इस घर की नौकरानी हूँ, बहू तो कदे किसे नै मानी है कोनी। तो एक बात सै, ये गलती तेरे बाप की सै। सही बात कह, मेरा बाप की गलती है। हाँ, देख। म्हारे में कमी है जो इस घर में ब्याह दी मेरे ती। अपना ब्याह है ना, उस टाइम अंबानी का छोरा कुंवारा था, उड़ै रिश्ता कर देंदा तेरा। बस नौकर चाकर रहा तेरा आगे, तो एक हाथ में फोन रहा रे, एक में तेरे गाड़ी का स्टेयरिंग रहा रे। बहुत अच्छी बात थी, मेरा हाथ में क्यों रेवा रे? मैं तो नौकर राखूं अर कोई ड्राइवर राखूं अर आपे चलावा रे गाड़ी। अरे अमीर घरां के बालकां के चोचले आ रहे हैं कि हम नई मर्सिडीज ल्यावां, BMW car ल्यावां और खुद चलावां। उन पर ड्राइवर ना रखा करें भाई, वो आपके शौक पूरे करया करें। सही बात है, ये कौन सा शौक पूरा करूं मैं, हैं? टेम पर रोटी खा सकूं नी, टेम पर नहा सकूं नी। छोड़ दे इसने, रहण दे। रहण के दे यार, इस खुट्टे को बांध दे एक बार। कोनी बंधिया, छोटा रस्सा हो रे यो। हाँ, ये बेरा पाट गया, छोटा रस्सा हो रहा है। मैं को था जितो संस्कृत भाषा में को था ना, जिब तो तेरे समझ में ना हो थी। एक आधी खिदा दे नी, गोबर गेर गेर के बेरान हो ली मैं तो। रहण दे ने, खेती में सै तो अपने बचे सै। ये ले दे के डांगरां की कमाई खाण में न्यू लगा दे। ये तीन भैंस धार देवै हैं ना, वो बेच के अपना गुजारा हो जा सै। किमे खड़ भी थोड़ा के इनके आ जावै हैं, और चाचे ने तेल आ जा अपना। तो करे कौन है? करे तो मैं भी करूँ सूं, तू एकली करे सै? बस तन्ने तो बड़ाई चाहिए आपकी। हाँ। सारा घर का, उस मैडम ने भी बना के दो, जो भी चीज का जी करे नी, बेबे फलानी चीज बना दे, के बात है? हाँ, तो मेरा कोई जी कोनी के, मेरा जी करे भी मन्ने यो खाना चाहिए, मन्ने कौन बना के देवे? तो खुद बना लिया करे। तो हलवाई भी खुद बना सके। हलवाई तै ज्यादा पकवान बनाने आवैं तन्ने। वो बालक सै, वो कहना कोनी ज्ञान इतना। तो सीख ले, मैं भी करूँ नी, मेरे गेले गेले रहना चाहिए। तो सिखाओ तो तू की ना। सिखाओगी तू? सिखा जद नी, जब सिखाया जाया करे, लगन होया करे टब्बर के। हाँ। भी हाँ, मन्ने यो काम करना है। तो कोई ना, के दिक्कत हो, क्यों पाप कमावै सै कीड़ी मार के? ए भगवान, इसे इसे काम करी जागी। न्यू ऊंची एडी मारी है ठा के। मारूंगी, लड़गी तो? फिर के मर रहा सै? अरे इसने तो जान तै मार करेगी। तू लड़ा ले तेरे एक आधी, आपे बेरा पड़ जाएगा, हांडे का कूददा टिक्का लवांदा। या भिरड़ लड़ जाए मेरे तो, ये तो देखी जाऊं है। क्यों ले आया घर में? टाल कर दे ब्याह के ल्याण की, जब तेरा ब्योंत ए नहीं है तो। ओहो, ब्योंत तो सै, इतने डांगर अपने गाम में कोनी, चार घरां में भी, और अपने एकले का सै, ब्योंत क्यों कोनी? ये न्यू आ जाऊं के? बस, मेरा कोई शान नहीं है इस घर में, मैं तो सूं ए कोनी इस घर में। इसी कोई बात कोनी, और मैं तो न्यू और कहूं सूं, वह किमे करण कर लेण दिया कर, उन तै टोक्या ना कर तू। ठीक है, कोनी टोकदी, कोनी बोलती, मैं तो नौकर हूँ। आराम तै जो भी कहोगे नी, चुपचाप कर लूंगी। और बता। देख, तेरे मन में तू बस इस घर की न्यू समझ, मैं नौकरानी हूँ। मेरे दिल की तो रानी है सै तू। जे भागवान तू नहीं हुआ रे, तो मेरा घर क्यूकर बंधा है रे, और क्यूकर चल रहा है रे? बस, घणी चिकनी चुपड़ी बात ना करे, जाणूं मैं तन्ने अच्छी तरियां। ओहो, मैं जाणूं कि इस तरियां बात नहीं करूँ, थोड़ी छो में आवे, छो में बड़ी क्यूट लागे फिर तू। चल घर ने चल ले, जाके ना नी, उन श्रामफल का जाना है। ओहो। वे रुपये रे देवे देख, दिया। मैंने कहा गुस्सा मशीन लग, और गुस्सा दिखाने लग रही है चेहरे पे, मंद मंद मुस्कुराने लग रही। स्माइल खाले भी दौड़े लेने हैं, दिमाग खराब ना करा मेरा। ला भाई, तारीफ कर दी तो दिमाग खराब हो गया। मने मन मुस्कुरावे है, कितनी बड़ाई करे मेरी, इतना चाव है मने, हैं? तन्ने बेरा है ना, तेरे ते गाम क्यों कोन जाण देंदा मैं? इसके पीछे कारण सै, तू थारे गाम चल जाओ ना, मेरा कती जी ना लागे। फिर मेरा जी न्यू करण लाग जाओ है कि उड़े तेरे गेले चाल पड़ूं। लेकिन दिक्कत, चाल पड़या कर। तो दिक्कत या हो है ना, तो शाम की शाम उल्टी कोनी आओगी फिर। तू न्यू कहोगी ना, मैं तो 5-10 दिन डट के जाऊंगी, तामी जाओ, जाके घर का काम करो, यो करो, वो करो। सही करया, तन्ने याद दुआ दी। इब तो घर ना जाऊंगी, अब पूरे 10 दिन रह के आऊंगी। अच्छा, सपने ले ले। हाँ माँ, ना, अच्छा, तन्ने तो मेरे ते इब बताई या बात है। ठीक सै माँ, छोड़ दे ना। तेरी छोरी के कम सै, काचे काट रही है कती, ऐश तो जिंदगी काट रही है। ना, मैं काम कुम ना करया करूँ, काम करण आले थोड़े सै। मैं सूट बुक करे थे, हाँ, एक 2,500-3 हजार का है, रेड कलर में है, और एक पिंक कलर का। घणे सुथरे है। ए माँ, कुछ ना है, धूरी देण खातर। गुंजन। करूँ माँ। चादर भी ना बिछा रखी। तू बिछा दे ना माँ, ले। आए, जमाए शर्म बेच खाई तन्ने तो। है क्यों नहीं हाल हो रही है जो? माँ, ब्लड प्रेशर हाई हो जाएगा। क्या इतना करे? तेज ना बोल रहा है। क्यों, यो तो हो रहा है, न्यू भी हो रहा है, वो तो तन्ने देख देख के ना। तो है रहेगा, फिर मैं क्या करूँ? ये गालां में लिकड़न लारी लटूर खिंडा के, सारा गाम कहण लग गया। क्यों थू थू करवा रखी तन्ने सारा गाम में? क्या कहण लगे माँ? अब थारा तो छोड़नी बहुत इसी बेशरम आ रही है, कोई दे नहीं। जो भी कहे ना, उसे मेरे स्यामी लेके आइए। साले के हलक में देख मुद्दा नहीं मार दी तो। हलक में डंडा देण ना तो रहण दे, काम का डंडा तोड़ ले, काम करेगी ना जिद अच्छी लागेगी। ये कोई तेरे तुक कोनी बोलण के। तो माँ, जब मैं प्यार तै बोलूं थी आपने, वा तो आपके समझ में कोनी आई। ये हलक में डंडा देण आली ये भाषा समझ में आ आपके तो। ले ठीक है, बिछा दी चादर, घणी बड़ी है ना भाई, काम तो करना पड़ेगा महारानी का आगे। काम तो करम हो माँ, आप काम ना करोगे तो तो काम न करम न तै भी समझ ले, यो सारा ए करम म्हारा क्यूकर पल्ला लगा दिया राम ने। मन्ने कदे काम करना सीख्या ही कोनी, ना मन्ने अपने घरे करा, तो मैं आड़े क्यों करूँ? तो कद सीखेगी? अरे एक बात और है, वो के ऑर्डर आर्डर करे थी, जितनी अपनी सोड़ में पैर हो ना, जगह हो इतने पसारया करे, फालतू नहीं, वो जाडा भरया करे फिर। मेरे तो भतेरी लांबी सोड़ सै। मैं तो जितना जी करेगा ना, उतने अपने पैरां नै पसार। कमाई के गेल खर्चे होया करें, न्यू भी देख ले कमाई कितनी का। कमाई सै, मेरा बाप भतेरा कमावै है। अगर लाले पड़ रहे हैं तो खाण के थारे लाले पड़ रहे हैं। अच्छा, किमे ज्यादा ना बोलण लाग गई? लो भाई, इब कह का कुआ होगी तो कहूं भी कोन्या के? के बात है? उरै न्यूए छोड़ के गया के तन्नै, म्हारी छाती के ऊपर मूंग दली है तू। तो कह दे थारे छोरे नै, ले जाएगा मन्नै। तो तै फोन कर दे। क्यों कर दूं? तो तू के सोचा, मैं तेरे डर के भाजगी, आड़े रहूंगी। हाँ, तो रहो तो की, अच्छी पुई पुआई रोटी मिले, बण्या बणाया काम पावै, नहावै सै, धोवै सै, आड़ै गिरड़ ज्या सै, निकरिया। तो माँ तेरै दिक्कत के सै, तू वा बता। नू तो मैं कोन्या जाऊं, थारा बेटा लेके जाएगा तो चली जांगी, वो भी राजी राजी। बेटे की गेल जा रही थी, अर तन्नै नासा पाणी प्या रख्या था ना उस ताईं, जिब छोड़ के गया तन्नै वो उरै। अर मैं न्यू कहूं सूं, अच्छी बात ना सै या, सुधर ज्या, टाइम सै इब भी। छोड़ के ना जा रहा वो, मेरे तै तो भतेरा प्यार करे है, एक ए फोन करण की जरूरत सै, आड़ै खड़े नहीं पावै तो। अच्छा, फेर नू पाड़ण नै कुतड़े की ढाळ क्यां तै हो रही है? सारी हाण ये सीख रखी है के, ये संस्कार दे रखे हैं के तेरी माँ रांड नै? माँ नै रांड कहण की जरूरत नहीं है, मजबूर ना करे, मैं ठा दूं तेरे ऊपर। अच्छा, आज या नौबत आगी, तू सासू नै ठावैगी? तू ठा के दिखा बेटी आज, तू मेरै मार के दिखा, मन्नै भी तो बेरा पाटै के बहू इसी कारी है मेरै। जै सासू मेरे खानदान पै जागी ना, तो मैं छोड़ूं कोन्या, बाहर गेर कै गाल में तेरी सोटसी भर दूंगी, फेर कित इज्जत रह जाएगी? तू इज्जत की बात करे है, इज्जत तो तन्नै म्हारी छोड़ ए ना राखी, सारे गाम में थू थू करवा राखी सै। इज्जत तो थी ए नहीं थारी। म्हारी तो घणी ए थी बेटी, बहू तो बढ़णी भी सै, कदे बो ए कोन जामी। उरै तिक्का घूंघट राख्या उसनै, अर कदे गाल में बोलदी ना सुणी, ज्यूकर तू दंगालै सै। अनपढ़ है वा, उसनै क्या है कि सोधी कोनी, ज्ञान कोनी। बेरा कोन था हमनै, इतनी पढ़ी लिखी बहू ल्याके न म्हारे सिर पै आड़ै बैठेगी, अर वा म्हारै खड्डे करेगी, अर वे खड्डे हमनै बुरणे पड़ेंगे। माँ, तू तो बेफालतू बड़ाण लाग रही है, तेरै मेरी बात समझ में नहीं आ रही। आज का टाइम बदल गया। यो लत्ता सै ना, उरै ढक्या करें सैं। माँ! समझ गई, माँ की बच्ची हो रही, मन्नै भी शर्म आवै सै, बूढ़ी लुगाई हूँ तो भी गळ में लत्ता है मेरै। अर तन्नै के दिखा रखा है? शर्म ना, उघाड़ी बैठी बकवास करण लाग रही थी देर तै। तो इसी तू ढक भी ना राखी, ठीक सै? बेशर्माई तार रखी तन्नै। बेशर्माई तन्नै इब देखी ना है, इब आऊंगी ना बेशर्मपणे, तन्नै जब बेरा पाटेगा। अच्छा, और भी रह गया बेशर्मा, और के करके दिखाओगी? अरे लुगाई का तो अब दो सै सिर ढकणा और बुक्कल में चालणा रहणा। जा भौंक के जा कुत्ते की ढाळा, मैं तो अपनी मर्जी तै जीऊंगी। हाँ। जब मर्जी होगी जब बाहर जाऊंगी, और जब मर्जी होगी जब आऊंगी। बस यो रह गया, इतना ही बोल सके है, काम तो तेरे बस का कोनी, स्यामी बोल सके। क्यों करूँ काम? रही है तू काम करण खातर। तू क्यां तै लेकर आ रखी है? के? तो बहू भी ल्या रखी काम करण तै, करया करें। बेटे न्यू ए ब्याहे जा जिसमें दम हो ना, उसे की चाल्या करे। हाँ, तेरे में तो खूब दम सै। हाँ। ओहो, यो दम तेरा 1 मिनट में लिकड़ जाएगा और घिसड़ जा रही, 36 हांडै दम काढण वाली। के? हाँ, सुणी नहीं, बैरी हो रही है। टेम आओगी ना, जिब तू हाथ जोड़ती हांडेगी, और फिर म्हारा ही दिल रहम होगा, फिर हमने माफ भी करनी पड़ेगी। वो समय बतावेगा। वो टेम आओगा। Out, out. अरे हाँ मनदीप, के ढंग है तेरे? बस मेरा तो हो रहा है टाइम पास, मैं जा रहा था काम में भाई, तो कर दूंगा मेरे यार तेरा जुगाड़, मन्नै बात कर रखी किते। हाँ, आंदे पहले तेरे दूंगा, और बता। अरे लेके थोड़ी भाजूं मेरे यार मैं, तू भी अच्छी बोली बात करे। हाँ, हाँ, कर दूंगा जुगाड़, कर दूंगा मैं, कोई दिक्कत ना। चल ठीक है फिर। हाँ। ना, ना, काटे क्यों, बात कर ले और। ठीक है भाई। आज शहर में जाके आऊंगा और पलंग भरवा के लाऊंगा। ठीक है भाई। एक बात बता, तू आवै है ना जिब्बे, तेरा फोन कान तै हटता ए कोनी, इसी के बात करी जावै तू? अरे के बात कहनी है भाई, तो? वो है रविंद्र, ऑफिस के काम खत्म ना होंदे, उड़े भी काम और आड़े भी काम। तो भाई ऑफिस आले न्यू कह दे, भाई मैं छुट्टी मार घर आ जा रहा सूं, आड़े तो चैन तै रह लेण दो 24 घंटे। अरे भाई धर दे ना फोन ने यार, अरे मैं तो खड़ा बतलाण लाग रहा हूँ। ले, ले, धर दिया, घाल लिया। तो इसको वो जहाज जो आगरा ना, वो लगा दे। राजी, ना, ना, जहाज लाए तो काम कोन चले भाई। ला भाई, सिर्फ तन्ने घर आले अच्छे को लागते, तन्ने ऑफिस प्यारे लागे, ऑफिस आले आदमी प्यारे लागे हैं, उन्हें तू सार लेगा, उन्हें तन्ने बात करनी। रामदीन ने गर्मी बहुत कर दी यार, मन नहीं लाग रविंद्र काम में। अरे भाई, तू उड़े ऑफिस में बैठा है ना, कंप्यूटर पर आंगली मारे है, हैं? कोई बाहर निकल के देखता कोनी, तन्ने क्यों गर्मी लागेगी? वो ए गांव सै, वो ए मौसम सै, ये वो ए गाल सै, इन गर्मियां में न्यू हांड्या करते, जिब तो तेरे पसीना ना आया करता। भाई हांड्या करते जब हांड्या करते, इब तो ना हांडदा। हाँ भाई, इब तो शहर की हवा लाग गी। अरे हवा क्या लागत यार, उड़े बैठे रहूं मैं एसी में। ज्यां तो कोनी सुहांदा इब मन्ने गाम छां। भाई चलो ठीक सै, भगवान ने तेरी भी खूब सुण ली, बढ़िया नौकरी मिल गई, अच्छे 2 रुपये कमाण लाग रह्या सै, बढ़िया गाड़ी चाल रही सै। तो फिर राजी कोनी के मन्ने 2 रुपये कमांदे देख के तो? अरे मैं तो खूब राजी सूं, मैं तो न्यू कहूँ मेरा भाई और आगे बढ़ता जावे, आगे बढ़ता जावे। आज दूसरे की नौकरी करे है, एक दिन ऐसा टाइम आवे मेरे भाई का कि इसके नीचे लोग काम करें, खुद की कंपनी खड़ी करे। बस लाग रहा हूँ रविंद्र, मैं इसे काम में लाग रहा हूँ भाई। चलो भाई, बढ़िया सै। अक अपना काम थोड़ा सेट हो जा। हाँ। फिर तो मौज है मौज। चिंता ना कर। क्यां ने किसे सुननी। बढ़िया है, अर न्यू कहा ना, हिम्मत का ना राम हिमाती होया करे। जे तू लगन करके लाग्या रहेगा ना, तो जो तन्ने सपना दिख रहा है वो पूरा भी होगा। और तेरा सपना कोनी भाई, म्हारा भी सपना है। तो या बात ध्यान रखिए। इस कारण है ना, देख, इसे बात का तेरे धोरै हम रुपये नहीं लेंदे। हाँ, बस ठीक सै, जितने कमाओ सै, क्योंकि मैं आपका बिजनेस चालू कर लेगा, जोड़ लेगा, जो भी करना है। तो खर्चा भी तो हो जा भाई यार, जितने कमाऊं। भाई सही कहो है। देख, न्यू हो जाए, जितनी सैलरी हो जाए ना रविंद्र, हाँ। उतने ही खर्चे बच जाए भाई। भाई, न्यू कहा है कि नहीं? शहर में तो है ना, हवा अर पाणी के भी रुपये लागे। वो तो हमने बेरा सै भाई इस बात का, हैं? कोई ना, तू काम चलाई जा। मेरा के है, न्यू गरम का चल जाएगा। खेती में कदे बच जाओगे किसी सीजन में, किसी सीजन में लाग जाओगे। अरे लाग क्या थे? बचाए, बचाएंगे मेरे। हाँ, तन्ने लागा यो ढंग। रे, दूसरे की थाली में घणा घी दिख्या करे। देख, ये दूसरी थाली क्यों होगी भाई इसमें? घर की तो बात सै भाई, ये ना कहूँ मैं तो मेरे, और किसे ने थोड़ी कहूँ। अरे काम तो अलग-अलग सै। तो फिर क्या बात होगी? दूसरे की थाली में घी का मतलब क्या होया भाई? भाई, स्याणा हो गया तू। हाँ, रहन तू दे। तो बड्डा मैं हूँ उम्र में, फिर बात तू करण लाग्या बड्डी बड्डी। भाई देख, जमींदार का दिक्कत या हो है, किस टाइम राम बरस जा कोई बेरा नहीं होंदा, किस टाइम सुक्का गिर दे कोई बेरा नहीं होंदा, और कौन सा बीज बो दे और कौन सा नहीं बोवे, सौ समाधान, सोच पड़ जाए। या बात तो है रविंद्र भाई। हाँ, तो फिर और किसान आदमी सारे ढाल दुखी है। भाई दुखी है। म्हारा न्यू तो है। हाँ। अक कोए टेंशन भड़क कोन्या। महीना आले दिन खरे आओगे। वाह बात सै भाई, चाहे राम बरसो, चाहे ना बरसो, चाहे तूफान आओ, चाहे आंधी आओ, आपां ने कोई थारले तो खरे सै। आपां ने राम धूड़ धमिंडा तै कोई लेणा देणा नहीं। नहीं भाई, ठीक सै, बढ़िया। अर जमींदार करणा तो मैं ही घणा सूं यार आड़े। मैं तो मर जांदा रविंद्र, जे आड़े खेती बाड़ी करण लाग जांदा। अच्छा, ये सारा गाम राम गुआंढ में सारे खेती बाड़ी करण, सारे मर लिए, शमशान घाट बन गए सारे। अरे फिर मेरे तो बस की बात कोन्या भाई। तू रहन दे, किसी किसी बौली बौली बात करे। बात क्या करे? ये मान तू शहर में रहण लग गया तो खेती करनी भूल गया। पहले छोटे छोटे बालक थे ना, आप ही तो खेत में जाया करदे, सिरसम काटा करदे, गेहूं काटा करदे, बाड़ी चुग्या करदे, जिब भी आप ही से थे। फिर फर्क ही हो गया ना भाई, ये भाई, सीधी बात बताऊं? अपनी देही पे पसीना उठदा कोन्या। कोनी उठा भाई, वो जूस पियो है, ठंडे पियो है, आड़े हम लस्सी के लिए रोटी खा लिया। हाँ। ले, अरे देसी खाणा खावे है, ज्यां तै बात आ रही है तने। अरे भाई बात सै, बॉर्डर के ऊपर जवान और खेत में किसान, ये दो चीज होंगी ना, तो देश चाल्या करे। इस बात ने हमेशा याद रखिए, तू किसान का बेटा सै, मान ले तड़के तेरे कंपनी हो जा और कुछ और हो जा ना, तो घमंड ना करे इस बात का। घमंड क्या का होता है यार? हाँ, अच्छी बात करे तू तो। हाँ, इस माटी तै जुड़ेड़ा माणस बढ़िया रहे, क्योंकि एक दिन इस माटी में मिलणा है आपां ने फिर। गरीब, तू आड़े माटी में मिला के मन्ने? मैं तो ऊँ आया था, मैं तो वहाँ घरां सुत्या होगा आराम तै, मन्ने क्यों राड़ा आ रहा पलंग के ठा रहा, तू के करेगा इसका? अरे भरा ल्यावांगे पलंग यार, ठीक सै, थोड़ा मोटा जर लाग रहा है, ये उतरवा लेंगे। वो यो मुंजीपणा ना रविंद्र, तेरे बस छोटा है कोन्या। अरे जो एक नया पलंग आ जा, के फांसी है? शाबाश। ये टूटे तांगे नहीं, बेल्ट मरवा लिया, भरवा लिया है मेरे। अरे नया बेल्ट आओ है ना, बेल्ट को ना आओगा कम से कम 1000-1200 रुपया का, हैं? और वेल्डिंग के कितने लागेंगे? 50 रुपये। 100 रुपये लाग जाएंगे। 100 रुपये मान रहा था। अरे तो 200 रुपया निवार कर जाएगा, 300 रुपया में तैयार होगा यार। भाई, अरे अच्छा, नहीं होता, 700 रुपया का सै, वो 700 रुपये इसी के ले ले हुए, क्यों 1000 रुपया का नया आ जा है, इस पर 300 रुपये खर्चा होना सारा। तेरी भाई बहस करना ना भाई, भींत में टक्कर मारने जितना बराबर। तन्ने बेरा है ना, चवन्नी चवन्नी बचा के इस जगह पहुंचे हैं आप ही। कंजूसपणा जरूरी है भाई, नाजायज खर्चा है ना, 1 रुपया का भी नहीं करना चाहिए इंसान ने। जड़ै काम 100 रुपया का है, जड़ै 98 में काम चल जाना है, उड़ै 98 में चलाओ, 2 रुपये बचाने चाहिए माणस ने। अरे यार, तो थारी छोटी सोच है, कमाओ और खाओ और मौज लो मेरे यार। अच्छा, एक काम कर, चल मेरे गेल शहर में चल, ट्रैक्टर ट्राली लेके जाऊँ। ट्रैक्टर में तो खद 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 करता ले जाएगा, मैं मोटरसाइकिल लेके आ जाऊंगा। चाल भी तू। क्यों बिना काम तेल बाळा 50 रुपया का? ले, फिर वही मुंजीपणा। भाई, तू रहण दे, तू गोली देण ला रहा, तू आवे कोनी। जा, घरां जाके रेस्ट कर ले, नहा धोई कर लिए। नहा धोई तो करनी पड़ेगी, देख के पसीना में क्या हाल हो गया है। इसका बाज गया ही बे। भाई, इसका जहाज लगा ले। रुक जा, जहाज लगा। जा, उड़ै बैठ के घरां बात कर लिए, जा। हाँ भाई। 1 मिनट रुक जा। 1 मिनट का तेरा 1 घंटा लगेगा इब। अरे ट्रैक्टर तो जुड़वा दे। हाँ, हूँ, रुक जा। ट्राली एकला बना जुड़ा है। अरे आ यार, रुक जा ना। हाँ, उड़े रही, डट जा। फोन पे लिया। आ गया। आ गया। सुना भगवान। कर ली पीसे की बात? चल रही है पीसे की तो, होंदे ही फिर चलना पड़ेंगे। पर रह मेरा भी ना जांदा, गिच गर्मी लाग गई तो मांगी सो। रहण दे, तू तो बड़ेरे आला रह उड़ै अकेला, और वो भी एसी में, और मैं अड़ै गर्मी पड़ी ढूंढ में। तो फिर ये छुट्टी तो काटनी पड़ेगी यार। मेरे तो कोन्या कटती, और क्यों काटूं मैं? ठेका ले रख्या के मन्नै? जेल में बंद कर रखी हूँ मैं तन्नै जब तै आई हूँ। उड़ै नहीं जा सकते, अड़ै नहीं आ सकते, ये नहीं पहर सकते, वो नहीं कर सकते। सर पे चुंदड़ ना रखो 24 घंटे धर के ने। तू रुक के क्यों मारे है? माँ बाबू भी बाहर बैठे होंगे। तो मैं चाहूँ ना सुने, तन्नै तो सुनती कोन्या। तो चाल पड़ांगे, ना रोसे। रहण दे, दिमाग खराब कर रख्या मेरा तो तन्नै। न्यू दिमाग खराब करे तो काम चल जाएगा? क्यों? जब मन्नै तेरे तै रुपये कहे तो तन्नै की रुपया का इंतजाम करया कि ना? तो लाग तो रहा हूँ करण में। लाग रहा, कर लिया तन्नै। ये चीथड़े पहर के मेरे तै कोनी रह जाता। माँ ने भी भेज दिए। कितने दिन एडजस्ट करूं मैं? थोड़े दिन और कर ले एडजस्ट। बस थोड़े दिन और एडजस्ट कर ले। शर्म नहीं आती तन्नै? तू थोड़ा टाइम कोनी कटता के तेरा? कोनी कटता। तू तो बेशरम ढीठ आदमी है। तन्नै तो आदत हो रही अपने बाप के तलवे चाटण की, पर मेरी नहीं। बकवास ना करे, सिर पर चढ़ के खड़ी हो जा सारी हाण। अर भगवान, मन्नै कर राख्या जुगाड़, मैं कहण लाग रहा, एक बार जुगाड़ कट जाओ, अड़ै रह के कौन राजी है फिर? अरे मेरे रसगुल्ले, देख फिर रूस के खड़ी होगी। एक बार मेरा हाथ में रुपया आ जाओ, बस फिर तो जो किमे कहोगे ना, वो ही दवा ल्याऊंगा तन्नै। कितनी शॉपिंग करिए, खाइए, मौज लिए। कोन्या करनी मन्नै शॉपिंग, अपनी शॉपिंग अपने भीतर में धर ले। देख, बात बात पर रूस के खड़ी हो जा। टाड्या इब तू मेरे ऊपर है। तन्नै जुगाड़ करते करते 2 साल 4 महीने हो गए। अरे मैं तो प्यार तै बोलूं हूँ, टाड सकूं मैं तेरे ऊपर? अरे टाड्या। हे भगवान, किसा खसम मेरे पल्ले बांध दिया। एक तो फोन नहीं उठा रहे जरा तो। ये काम धंधे की टेंशन मत ना, मन्नै मना देवे। अरे काम धंधे ही कोन्या, तेरे काम लाग रहा हूँ मैं, मैं कौन सा अपना काम लाग रहा हूँ? मेरा के काम कर दिया भाई? आए पाछे तू कितना घुमा लिया मन्नै। मैं फिर शिमला घुमा के लाऊंगा बेबी, ना रेडी रहना। अरे शिमला यो आड़े शिमला घूमूं मैं जोड़ा के ऊपर। तो चल ना शिमला, रुक जा, रुक के और हम क्या सोचेंगे घर के? यार, ये पुरानी बात तो पच ली सुन सुन कने। घर के के सोचेंगे, गाल आले के सोचेंगे? फोन कर दे, तेरे तै बात कर रही हूँ मैं। मैं चल गया काम। बस थोड़ा थोड़ा हटे। क्यों करे, बस ये छुट्टी काट ले, 10-15 दिन रुक जाओ, 15 दिन रुक। जा मेरी आंखें आगे तै चला जा कमरे तै बाहर, मन्नै कोई बात कोनी करनी। 15 दिन भी नहीं मेरे खाते। जा, मन्नै बात नहीं करनी। वो बना रही है सारी। जा। खा ले, कसम, खा ले। ये ठीक से। चला भी गया। कितना घटिया आदमी है। मन्नै कही अर चला गया। फीलिंग के बारे में नहीं सोची। जा, आंड गू खाता। फोड़ फोड़ के धरूंगी, नीचे जाके सूखेगी। सारे गिल्ले कर दिए राम ने। चंपा है। हाँ माँ। सारा काम तेरे मंड दिया के? ना, इसी तो कोई बात कोनी। इसी क्या तो कोनी? सारे गिल्ले हो रहे हैं। मैंने सोचा फोड़ फोड़ के थोड़े से सुखा दूंगी नी तो आरा लगाए जाएगा। हाँ, तै सोची जा, वा घर तै लिकड़ै कोनी पटरानी, कि उसको तो पर्दे ला रखे ना दो चार। फिर माँ, इसमें मेरी के गलती है? मैं तो कह्या कर ना फिर उसने। घणी ए कहूँ सूं, काम करना चाहिए उसने भी, के वा देखण खातर ल्या राखी है। बहू तो सब कै आ रही है, मैं भी आई होगी कदे। अर फिर रही बात, न्यूं तो ते टिंगर घर नै बैठ गया, न्यूं तो या, के मतलब होया बाणे? इसने तो शर्म आंदी है कोनी थोड़ी बहुत भी। शर्म की बात तो छोड़, सिर पर पल्ला कर दी नी, न्यू देख दी नी, यो सुसरा लागे के जेठ लागे, सब के गेल चढ़ा चढ़ बोले। बता, के इज्जत रहेगी काम में? इज्जत, इज्जत कोनी। कल शाम की बात बताऊं तन्नै मैं, आपकी माँ तो लाग रही फोन पै करण नै बात। 3500 का माँ ऑनलाइन करया है मन्नै। 3500-3000 के तो कुर्ते पहरै अगली। कितना है बेबे? बोले मेरा बाप दे, बाप नै इसे कितनी को दे दी। ब्याह में तो 1 रुपया नारियल दे के गया था वो, इसा जहाज भरणिया। एक बात बता, तू तेरे बेटे नै करड़ा कोनी कर सकदी के? वो सारे रुपये उसे नै फूकण लाग रह्या। अपणे घर में भी लागणे चाहिए। सारी उम्र हो गया हमनै कमांदा नै, सारी उम्र हो गई तो हमनै कमांदा नै। बेबे, सिर पर धोले आगे काम करते करते, फेर इन बालकां का तो जमा अक्कल कोनी बेरा नै के, बस ये लाल बन्नो के दिखा सै, लाल परी लुगड़ी आली आ जाओ, बस ये न्यू जाणै ये सब किमे है। हम भी तो थी किसे की बहू, कामी न्यू आई थी के, न्यू जिंदगी झंड होगी के म्हारी? जिस दिन इस घर में आई थी नी, मन्नै तो काम तै सिवा कोई शॉपिंग करी नी, किते घुमा के लेगे नी, ल्याए नी तम, करया कदे तमने? किसी शॉपिंग सै, ए बिटोड़ा तै अर खेत तै बाहर लिकड़ा जिबे किसे शॉपिंग होया करे। अरे या जिस दिन तक घर में आई है, ठावै बैग काख में अर रोज चली जावे। अर ओड़ै नू बता नै, मन्नै तो किमे न किमे दाल में काला लागै सै। के हो गया? हो गया के? अड़े बैठिया पीढ़ा घाल के जाण का नाम भी कोनी लेंदा। सही कहवै। अर या नू आग लगाण लाग रही, नू किस तरह पूरे पाटेंगे बेबे? थोड़ी बहुत तो किमे सोचे। माँ, जे इस तरह काम चाल गया नी, तो जमीन, घर, सब कुछ बिकवा देगी या। इस काम नै रोकणा पड़ेगा। कड़ तै आओगे रोज के रुपये, कड़ तै रोज की शॉपिंग करेगी। मैं तो कहूंगी तेरे बाबू। ऑनलाइन आला सब दिन बाहर आगे खड़्या रहे है। मैं तो तेरे बाबू नै कहूंगी बेबे, चाहे किमे भी कहे, इसका ओड़ा बेरा पाड़ ले, क्यां तै आ रहा है टिंगर आड़ै, किमे तो बेरा पाटेगा। सही कहवै। और बिना बेरा पाटे तो भेद कोनी पावै बात का। ठीक है। बेरा नहीं, और मेरे तो आज बेरा पड़ेगा सिर में और नाड़ में, हाथ पायां में कसूता दर्द हो रहा, जणू तो बुखार बणेगी न्यू हो रही सै। माँ, आराम कर ले तू, जो सा काम बच रहा नी, आपे कर लूंगी। हाँ। मेरा कर्म में तो काम लिख राख्या है, मेरा पीछा कोनी छूटा इसतै। एकली काम क्यूकर कर लेगी तू? तो के करूं, न्यू बता दे नी। के काली चाब राखी है तन्नै? मन्नै तो लागे बहुत माड़े कर्म करेड़े हैं, जो मन्नै भुगतणे पड़न लाग रहे हैं। न्यू कहा करें लाडो, काम तो कर्म हो सै, और काम तो कोई माड़ा भी नहीं होया करे। हारी बीमारी तै बचा रहो बस, हारी बीमारी तै, अर इस भूत प्रीत तै, बस इन तै बचा दे राम जी। आदमी है ना, काम करदा करदा कोनी छिक्या करे, अर हाड गोडे सही रहणे चाहिए बस। एक बात बता, पढ़ी लिखी तो मैं भी हूँ, मन्नै तो कदे छेछर कोनी करे। अनपढ़ बतावै सै, न्यू कह सै के सै, चार पढ़ रही सै, वो के पढ़ाई हो सै। मन्नै तो बीएड कर राखी है, बीएड नवा लगा रही है, बेरा नी के समझ रखे इसने बीएड। इसी पढ़ी लिखी है नी, तो नौकरी आला का ब्याह करवावै, कोई जरूरी था के? हैं? जड़ै सारे घर में नौकरी लाग रहे हो, इसनै न्यू कोनी देखा था? तो मेरा जेठ जेठ लाग रहे है, सच्ची देवर। नौकरी तो लाग ही रहा था, न्यू तो कोनी बेरा, यो आड़ै बैठा क्यूकर सै पीढ़ा घाली, न्यू तो बता मन्नै। बात तो या सै नै। के बता सकूं मैं? इस बात का तो भेद के बताणा हो था बेटी, वाए बात सै। बोले रूप रोवै अर कर्म खावै, वो दिन सै। माँ। अर देख, सार के हो गया ये? सारा इसका गोबर बन गया। साफ साफ तो है ना, ये भीतर रसोई में धरे जाएंगे ठाके, और बाकी आड़ै गेर दे। देख माँ, क्या होगा? मेरे तो गोडे रे लिए, बतेरा काम हो लिया आज, खेत में भी गई थी, तन्नै इस बात का बेरा है, मेरे तो ना ठाए जावे। जिस दिन न्यू होगा नी, हाड सही होगे, उस दिन मैं भीतर गेर दूंगी सारे। देख, एक बात और थी, वो सै, उसका बेरा कितना? किसका, के हो गया? रोशनी के, बहू रूस के जा रही थी, आगी। सही हो गया माँ। सुथरी बेबे, सुथरा घर बस जाएगा। बहुत दिहाड़े भरे सै, उस लुगाई नै इतने दिहाड़े भरे, इतने किसे नै कोनी। ये मुंह ठड्डी आ रही है, तीसरे दिन झोला ठावै अर भाजै। थोड़ा सा कहण दे ही, काम तो करना पड़ेगा घर में। वो काम कह दियो, मुंह उठा लेगी जद की जद। हाँ, तो फेर बता, यो तो सांग सै। कोई फोटो तारण खातर ल्यावै के? सारा नै नी। हाँ, यो क्यां तै गेर दिया? भैंस का गद्दा था ये तो। माँ, पाट्या पड़े है। तन्नै बेरा है, यो रद्दी हो रहा था। तो बेटी, यो तो फेर है ना, पाडी तळै गेर दिया है रे, पाडी तो बैठ जाए इस पे। कोई ना, इब गेर देंगे। चमासा हो रहा था नी, घणा कीचड़ हो रहा था भीतर, जो उरै फेंकी मैं। तो फिर कोई बात कोनी, एक काम करिए, तेरे बाबू नै कह के ना, अर एक गद्दा और मंगवा ले, के आग लाग रही सै, सारा चढ़ गया, मेरे तो जी जी ना। माँ, ये देख, मकोड़े लिकड़ रहे हो रे। हाँ, तो ये चढ़न सै, वो सै, एक नया गद्दा और मंगवा देंगे, कोई दिक्कत कोनी, लाग जाएंगे, डांगर तो सुख पावेंगे बैठ के ना। हाँ माँ, मैं भी कहण आली थी तन्नै, सही है, तन्नै बता दिया। पहली होया करदे कच्चे ठाण, अरे इब तो इतना एरिया हो, तो भी उसमें भी ईंट, ना तो पशु तो है ना, कच्चे में बैठ के न्याल होया करे। न्याल तो है माँ, देखी आजकल कीचड़ में कितनी चीचड़ी हो रही है, कितने मच्छर हो रहे हैं, भैंस्यां नै जमा पाड़ के खाण नै हो रहे हैं। या तो सही, चल। आड़े खड़े खड़े बात मारण तै किमे कोनी, घर नै वा सब किमे पुंजा फेर कर लेगी। सही। ठीक सै। अर किमे ल्याई थी के तसला तसला, मैं तो उरै टपूं थी। ना, मैं तो सुखा के जाऊं थी, तसला लेके तो फेर लेण आऊंगी। चल, चालांगे घर नै। चल, ये कैर कई बेरा नै लाग रही सै टीन टांड। तू ए देख आइए, मन्नै कोनी इतनी फुर्सत। चाल ए बेबे, मेरे तो आप कोनी आसंग। तोरी एक भी ना लाग रही इसकै। बेरा ना फलक सी लागेगा। तो के करा हो रहा है? कुछ ना बाबू, न्यू देखो, देखा दे तोरी लाग रही हो ना। अरे तो देसी सब्जी बन जा रही। तोरी गल ज्या पर नारी सो माल मोल ला रहा, तो माखी लड़ जाए, खामखां तेरे रिएक्शन हो है। हाँ, या तो सही कहा बाबू, मन्नै तो फिर इंजेक्शन लवाणा पड़ेगा, जिब ठीक होऊंगा। पड़्या रहण दे रो, देख के भुंडा हाल हो रहा है, कोई कीड़ा कांडा सौ बात। मैं तो बाबू यो लोभ कर रहा था, भी 10-20 रुपये बच जाएंगे सब्जी के, घर की सब्जी खा लेवांगे। तो कर रहा होगा लोभ। हाँ। और घर आले तो कोनी कर दे किमे लोभ। हाँ बाबू, वा बात मन्नै भी करनी थी तेरे तै। यो सोकना देख कितने महीने हो गए, यो घरां ए पड़्या है, ये ड्यूटी पे ना जाण लाग रहा। या डिगण भी देंदी हो। तो के सारी इसे की मानेगा? मानण लाग रहा है, अपनी कौन सी मानना है? तो बाबू तू तो कह सका है। भाई, नाना का बाबू सूं, अर कंधी भुंडा हूँ मैं तो, उल्टा जवाब दे है। बाबू जी, बाप की औलाद है, बाबू भुंडा हो सै, फिर फायदा के हो जीण का, न्यू बता। तो के करूँ, के जीण में जी रहा हूँ मैं? तो उसनै एक दो रैपट धर दे, किस तरह कोनी मानने का? मेरे तो जीतू की जीतू कान खींच दे कि मैं बात हो जा जिब्बे। बराबर का है, न्यू भी शर्म आवे है। और के बेरा के कह देगा। अरे मैं तो उससे बड्डा हूँगा, मेरे तो थप्पड़ धर दी तो एक सेकंड ना सोचे कदे भी। छोटी ही गलती कर दो, दे पड़ा पड़। खेत में वो खड़िया टूट गया था, उसका तेरे सौ सुनाई, दो थप्पड़ मारे मेरे। फिर संस्कार बढ़िया दे रखे हैं, कोई कहे तन काम गाम में कोई, हैं? वो तो और इसने सुन ले, जगह जगह चर्चे इसके होना है रे, ना वो भी से हो गया, यो भी सा हो गया। ये बहू आए पछे सारा खराब आया है, नहीं पहले ये खूब काम करया करदा, खेती भी करया करदा, और बाहर भीतर करया करदा, खेती पढ़ा भी करदा। ठीक सै भाई, बाबू तो एक टाइम पास कर रहा है, मानोगे तो ठीक सै, नहीं अपने भाई टाल कर दिया कहने की। तो बाबू मैं तो मानू हूँ, इतनी हीनी बात क्यों करे है तू, न्यू बता। ये मैं तो थारे तै न्यू कहूँ भाई, ताम उसने कहोगे ना, तो बढ़िया सै भाई, ये उम्र कमाण की सै, जाके काम कर, तेरा काम सै वो संभाल। के कहिए कोनी है, बाबू जाऊंगा, थोड़ा और उठे पानी भरया है, उठे नू काम सै, टाल दी, बेरा झूठ बोले, सच्ची बोले मन। पानी सिर्फ पंजाब में भरया है, दिल्ली में मानना है कि बारिश हुई थी, लेकिन उठे पानी कितने ना भर रखा है। भाई। यो फद्दू बनाने लग रहा अपना तो भाई। के करूँ, तेरी माँ भी घणी कहो बहुत। एक काम कर बाबू, न्यू कहते पानी वो है ना, तो चल मैं छेती चलूंगा, मैं छोड़ के आऊंगा, जे डूबेगा ना, तो हाथ पकड़ के काढ लूंगा तेरे ताई, तेरे ताई तो पहुंचाऊंगा तेरे ऑफिस में। बावली बात नहीं करया करते, बालक वाली बात नहीं। ये मजा उसके लिए बात मानू को मेरा विश्वास है कोनी तने, हैं? हाँ, कह दे भाई, विश्वास कोनी, कह दे मैं घूम के आऊंगा शहर में। ना। मैं भी तेरे धोरै दो चार दिन डटूंगा, तेरी माँ भी चल लगी, एक बार कह के देख, खड़का दे उसने थोड़ा। भाई, मनु जानो। वो काम चल ही जा। नहीं, मैं इसी जी में आ जाए, इनके भांडे न्यारे गेर दी। ना बाबू, जे न्यारे कर दिए ना, तो बदनामी अपनी ज्यादा है। मन्ने बेरा, सारा बेरा बेटा। हाँ, मन्ने ये सीधा न्यू कहेंगे, छोटला टिंगर ब्याह दिया, बहू ने सुहाई कोनी, कोई न्यू कहेगा, ये बहू के कारण न्यारे हैं, कोई अपने ऊपर दोष गेरेगा। भाई, वो मन्ने सारा बेरा है, इसे शर्म की खातिर तो यो गेर रख्या सिर मन्ने, इसका के सुख सै नू बता। आज ताई कदे नू कही ले बाबू, 2 रुपये तने, हैं, कुर्ता पजामा ले आइए, कही आज ताई कदे, हैं? भाड़ा अपना मांग ले जाके, फिर? तो जाओ जी, अरे बहू, इसके देख ले संस्कार है, बेरा ना किम दे रखे नहीं गेलड़िया ने। तो बाबू, तू तो न्यू कह था, बोला, घणी बढ़िया बहू सै, सारे काम करे सै, डांगर ढोर का भी करना हो सै, वो करना हो सै। आपने तो जिद कही थी, मैं भाई, ठीक सै बाबू, ये थारे समझ में आ रही है बात, तो अपने भाई छोटले ने ब्याह लेंगे। भाई, मैं इनका जाके कोई नौकरी कोनी करी मन्ने, हैं, वो तो बिचौला का था, रिश्तेदारी में है, और बढ़िया टाबर है, सारा काम करेंगे, हैं। उस कारण कही थी मन्ने तो कि मन्ने बेरा है किसी लिकड़ेगी उरे की नहीं। हाँ, ये बात भी सही है बाबू। और बिचौला तो भाई न्यू कहा ना, फेरे ताई का होया करे। आगे भाई अपना बसाओ, किस तरह बसाना है। न्यू कहा ना, बुरा जाम जा, बुरा आ जा, अरे बुरा आ गई, इसने आप ये अच्छा किस तरह बनाओ, अपना हाथ में बाबू। ये गाम में औरां की बात आंदी ने, मेरे तो रे, हाँ। उसके बालक नू सै। हाँ। मैं नू कहंदा भाई, किसे की ना उड़ा करो, ठीक कोनी, कोई किसे किसे आ जाएगा। ये बात का लोग अपने घर के जिक्र चलान लग गए ने, किसने के कहा है? तो बाबू, न्यू कहा रे, बुराई है ना, 100 कोस आगे चला करे, 1 मिनट में बुराई फैल जाएगा, अच्छा ही फैल लग जा साल भर। सौदा हो गया, यो एक पड़ोस भी सा हो रहा अपना, नेरी कड़े रखे हैं, बेरा ना भगवान जाने के सौदा हो रहा है इनका। अरे बाबू। म्हारा थोड़ी घर में कड़िया है। इनका तो टोटा भड़का है। ये भड़का काम का हाथ लगान दे कोनी। अरे जे मान ये हालत इसके रहे, ये ड्यूटी में नहीं गया, तो थोड़ी में यूं तो अपना बजना है। भाई, जूत तो क्यों बजाओ? ठीक सै, उसने दम और समझाई देंगे, भाई अपना काम संभाल ले। ठीक सै। अर भाई सपनों नै चित्र गेली ले लिया। अर मैं कहूँ भाई, खेत में चालना है, चाल खेत में चालां, जिब नाट जाए बोले, यार खेत का मेरे पै नाम बना। कोनी बणाई भाई, किस तरह बणेगा? अर की बणत वा कोन जाण दे। वा कोन ना आप जाओ ना, ना जाण देंदी। ये भी कते जोर हुआ गुलाम हो गया बाबू। बेटा, कोई बात कोनी, क्यों खामखां की फिक्र करे है? हैं, होणी सै वा तो होएगी। किमे तो नुए दुखी रह जावां साबत दिन। बाबू, राम आज भी आओगा के? भाई राम के किते जा रहा है, उरे है, के बेरा किस टाइम बरसण लाग जा, किस टाइम या है तो कहूँ, जे अपने देख पंजाब तो बहा दिया हमने बाढ़ आगे, ये हरियाणा ना बनना लग जाओ, मतलब ड्रेस बात भाई देखी जागी, इसने देणा किम देणा सै ना देणा है। अर भाई, इसका दियोड़ा खावां है पी। वो तो सही है भाई, जिसने चोंच दी है, वो चुगा देण लाग रहा है। फिर न्यू है, वो जमींदार के तो मरे हो जाए, न्यू बने पछे। भाई, किमी मर कोनी, देखी जा किम बनेगी वा। एक दिन, एक दिन अपना कर्तव्य करया है, एक दिन, एक दिन इसे ने देणा किमी यार, इसे ने लेणा है। वो बात सै भाई, कर्म करी जावां, फल की इच्छा नहीं करनी चाहिए भाई। अपना काम सै, मट्टी मट्टी हो रहना। सही बता, मेरा तो दिमाग ही जमा सटक गया। क्यों? इसका बहू आई है ना, इसके बारे में तो बस दिन रात में नींद ए ना आती। सांग के चल रहा है इनका, किस तरह खाना होगा, या सोच कर ही जावां। अरे पूरा दिन रात खेतों में पड़े रहा। खाण पीण की तो इसका दिक्कत कोनी आण दे भाई, छोटा भाई सै। हाँ, कत्ता ही कोनी आण देगा। हैं? तड़का वाई खान खा चला जाए तेरे। वाई सी ना मैं जीऊँ, मैं जीऊँ ना, इतने दबा दब रख्या है। आई निगाह में, वा कत्ता ही खुआओगी, सब अपना लोभ हो जाएगा। वो तो सही कहो भाई, देख ठीक सै, तो बड्डी सै, थोड़ी समझदार है, इतनी कहंदी भी कोनी, लागी रहा अपना काम, कि मैं फालतू बोलो तो मैं कह दूँ हूँ, अपना चुप रह भाई, अपन किसे ते किमे नहीं कहना। तड़कन बालक भी होंगे, उन्हें भी चाहिएगा खाण ने, कितना होगा इतना? वो तो सही है, आज दो पेट सैं, तड़का तीन पेट भी होंगे, फिर चार पेट भी होंगे। ठीक सै भाई, तैं रहने दे, चाली पड़ी रहने दे इसने काम। ना, ना, मैं जाऊँ खेत में, यो मौसम इसा हो रहा है। खेत में जा ना, एक काम करिए। हाँ। पटा धरया है। हाँ। और उसने भीतर न धरिए और इंजन ने ढक दिए, कदे वो भीज जा। तो बाबू, तू न्यू छोड़ा है उसने? मन्ने बेरा था इस टाइम में मौसम पकनू आई थी जी मैं भाई, इसने थोड़ा गामड़ा लाग जाएगा। तो तन बेरा है ना, 15 दिन का वाणा बता रखा था, और दिन होए आज 8, 7 दिन बाकी हैं, किसे टाइम भी आ सके इन दिनां में। वो भीज रहा था इंजन सारा, और पानी पुनी बढ़ रहा था, मैं थोड़ी हवा लाई जी, ठीक हो जाएगा। जा। चलो, स्टार्ट तो सै नहीं, कदे दिक्कत आ गई उसमें। ना, दिक्कत दाकत किमी कोई नो तो सही। ना, उन्हें मैं ढक के आऊंगा। असल में तो खोल के उन्हें भीतर धर के आऊंगा, कि उसका तो काम सही कोनी, राम इतना बरस रहा है। और किमी दिक्कत कोनी, मैं बूंदा तो जरना लाई जा उसके। हाँ, हाँ, तो एक काम करूँ, मैं भीतर धर के आऊंगा उसने खोल के। ठीक सै, जा। कोठड़ी में धर आऊंगा। ठीक सै। जाया। राम राम अंकल। राम राम। अशोक है के? ना, अशोक तो कोनी। आप? मैं महालक्ष्मी कंपनी तै आया हूँ। उसने पहले नौकरी करया करदा, तो उसने कंपनी तै लोन लिया था। करया करदा? हाँ, उस टाइम आंदा कोनी ड्यूटी पे, कितने दिन हो गए, छोड़ गया। तो उठे पानी पुनी भरया है, कोई काम लाई रहा, फिर जाऊंगा, बुला लेंगे मन्ने। वो बहानेबाजी है उसके, पीसे लिए थे उसने, वो भरे कोनी, इंटरेस्ट पे लिए थे। फोन ठाऊं, अगर करूँ, फोन कोन ठांदा। रुपये लिए थे? हाँ, 50,000 पूरे। 50,000? कित जा रहा हो? कोई काम गया है? कोई काम गया है तो पैसे दो। पैसे करेंगे, चाय पानी पीवा। ना हो रही चाय पानी, चाय पानी पर की बात तो कोन करी। कितने दिन हो गए परेशान हो रहा हूँ मैं। तै के परेशान, ठीक सै। करूँगा मैं बात उससे, अरे थोड़ा टाइम दे दे मन्ने। टाइम उसने कई बार ले लिया, शुरू में फोन ठा के तन्नू एक हफ्ता और टाइम दे दूंगा। कोई बात कोनी जी, उससे बात करांगे और घर में बतलाऊंगा। नू तो सही कोनी, रुखा ला रे पीसे तोड़ के दे दूंगा आपने। और 50,000 थोड़े कोनी होंदे ने। इसीलिए तो आ हूँ मैं, थोड़े कोनी होंदे, थोड़े होंदे क्या ना हमारे। किम 5-4000 होंदे तो मैं भी दे देंदा। मैं बताऊं, जो हमारी डी हो ना, वा पूरी हो ली, ये हमने पीसे चाहिए। ठीक सै जी, 1-1.5 महीना टेम दो मन्ने, उसने कही मैं कहूँ। 1-1.5 महीना बहुत घणा हो है, म्हारा रूल के हिसाब से। और 5-7 दिन की बात हो ना, तो अलग है। देखो, थारा रूला तो मन्ने बेरा कोनी, फिर इतनी मन्ने म्हारे रूला बेरा है, ये पीसे बने कोनी। क्यों? सारी फसल डूब गई म्हारी, हैं? तो फसल तो इब अगले 6 महीने में तैयार होगी, फसल का भरोसा थोड़ी दोगे, इसे ठा के दे दो। कितने न कितने करां तो खड़े पां कितने दे दियां जी? तो हफ्ता 10 दिन यो है, किसे पे जाओगे, हाँ भराओगे, इतना तो 1.5 महीना में दूंगा, ये कोई बात थोड़ी है। तो खड़े पां तो देख म्हारे पास है कोनी, 1-1.5 महीना लाग जाएगा, कितने कितने ल्यावांगे और पीसे करांगे आपके। तो 1.5 महीना का मतलब 1.5 महीना, इसते ऊपर नहीं होना चाहिए। ठीक है जी। ठीक सै, तो आज 9 तारीख होगी। हैं, तो अगली नौ होएगी ना, तो समझ ले 20 तारीख नै आ जाऊंगा। ठीक सर, फोन नंबर भी होगा आपका? फोन नंबर तो उसका है मेरे पे, लेकिन उठाता तो कोनी। ठीक है, फोन भी करवा दूंगा थारे धोरै, बीच में बात पूछनी पड़ जाए। हाँ, जिस तरह भी करो, मन्नै तारीख दे दी आपनै, उस तारीख में पीसे चाहिए मन्नै। ठीक। ठीक सै तो। 50,000। ये छोरा क्यां में बरते इसने 50,000 रुपये, हैं? नू कहा कि थोड़े बहुत रुपये दे, 5-4 हजार रुपये तो नाट जांदा। बेरा ना के चल रहा यार, ना ल्या कंपनी का जा, ती भी नाटै है, अर ये नू कह कंपनी चालू है। आण दे इसनै आज। सुणै के? के बात है? थम जाण के कहो थे, उल्टे क्यां तै आगे? डंग कोन पाटी आगे नै। क्यां तै? कंपनी में तै आया था एक जणा। अर हाँ, के कह, सोक पाणी भरया उठै? हाँ। किमे पाणी कोनी भरया। तो? अक्कल मार अपणी हो। या तो दिखणे लाग रही है ना, तो एक दिन कोनी रहा था यो। अर के कह था बहू नै जिद, ब्याह होंदे साथ गेल लेके जाऊंगा, आड़ै कोन छोड़ूं, काम खातर ना ब्याह के ल्याया। मैं तो इसनै गेल राखण दे रहा हूँ, मेरी खराब माटी कोनी होवे, मैं तो साथ राखूंगा इसनै। खराब माटी तुम्हारी कर दी उसने। के बात होगी, किसने खराब माटी कर दी बाबू? तेरे भाई ने। भाई? हैं? हाँ। कंपनी में तै आया बता, अर यो न्यू कह सै पाणी भर रहा सै, और तो किमे पाणी कोनी भर रहा। इसनै लेण कोनी आया। तो? तो? रुपये लेण आया अगला। हाँ? हैं, क्या होता? वो तो रुपये लेण आया है। हाँ, रुपये, और थोड़े भी कोनी, 50,000 रुपये। हाय। अच्छा। 50-50 हजार। हाँ? फिर वाए बात सै स्याणा। दिखणे तो लाग रहे इसके चलत्तर। ये दिखे था मैडम, मैं क्यों रोल जरूर सै। रोल की चीज मंगवा ले। हाँ। ये तो लागनी है। ऊपर तै, यो तो एक दिन भी ना टिका करता। हाँ, तो। छुट्टी बड़ी मुश्किल तै आया करता, दूसरे को भाजे जाया करता। गाल कम है। मैं हाथ पांव जोड़ के टपा है, मन्नै टाइम दे दो, कितना दे दो। बाबू, अगला के खोट है, अगला नै रुपये दे रखे, लेण तो आवे है। और तो सारा अपना घर का है। बिल्कुल। जो अगला नै रुपये वो कहा करे, दूसरे नै के कहो है, अपणा कीणा काबू में कोनी। हाँ। जिब दूसरे बात मार के जा सै, अरे अपणा जो बुच्चे नै करो काबू में, माँ। कित सर वो? मतलब बेरा कित चाल की जा रहा है। माँ, इतने तो एक ही जणा है। के पता कितने रुपये दे रखे हुए। सही बात है। चक्कर काटेंगे लोग तो। अरे, आप तो खुद आया थे वो, कंपनी का काम सै, तेरे को पुलिस आओगी। अरे, 50,000 और 5 रुपये भी बरता तो देख के बरता, कित बरतणे हैं। 3-3 हजार के सूट पहरेगी ना, ये तो 50 है, 50 लाख भी होंगे। अरे बाबू। ठीक है, खुद मेरे काना तै सुणी मन्नै, आपकी माँ का गला करी बड़ाई करण नै, मैं तो 3-3 हजार के सूट पहरूं हूँ माँ। मन्नै के हजार कहने की जानू ली, मेरा बाप दे सै, कित गया ही उसका बाप? अरे पहले ही कोनी उतरे थे, इसके ब्याह के भी घणे पड़े थे, मसा ब्याज लागण लाए। फिर तारी जाता है, इसनै के सोच सै? अरे बाबू, हम नाटे थे कि बालकां नै ले जाओ, तम नाट जाओ ना, जाण दे कोई ना। नाटी थी भाई मैं। हम भी नाटे थे। नुगलेड़ा गोबर भारी खातर कोनी ल्याया मैं, पूरी पड़ रही सै। अर साथ ही राखूंगा। ओड़ै कर लेगी किमे, ओड़ै या करी, सिर पर चुन्नी उतार दी, उघाड़ बेड़ा देख्या, यो करया ही नशेती। नाटी थी ना, कोरे ही ना, मेरे नाटे तो रह जांदी। एक बार बाबू से न्यू तो पूछ लो, इतने रुपये खर्च कित करे हैं? अरे या तो समझ में कोनी आंदी मन्नै, इतने रुपये बरते कड़े हैं। तो पूछ ले न फिर, न्यू कह भाई के ल्याया सै, के बिजनेस छेड़या तन्नै, कोसा प्लाट लेके गेरया है? कौन? कह्या करदी थी हमने, ना देओ इन रुपये, ना देओ इन रुपये, ना तो कोई काम कर दे, हैं, बेले बैठे उरा खाण लाग रहे हैं। नौकरी पर जाए ना, कितने दिन हो गए उसने? अरे बाबू, पाणी का बहाना भरा है ना, पाणी भरा है, पाणी भरा है, पाणी की तो अपने भरगी। काढ़ी जाओ डब्बू ले लेके ना, इसका क्या जोर पड़ेगा? इतना ना तो रसीद इसकी बन्नो देवे और ना यो टिंगर देवे। और एक बात और बता दूं बाबू, देख, म्हारा तो डास कोनी। हम क्यों बनाएंगे? हम तो रुपये बना कोनी। हम तो हमारा काम करने लग रहे हैं। शुरू में लागे थे खेती करने। सुलट मन्नै सुलटे, तन्नै सुलटे, एक के बात है। न्यारे तो ये पाट रहे हैं, ये घणा खर्चा करे हैं। फिर बाबू, अगला ने कह देवा, जिस तरह ले गया नी रुपये, वो उससे तो मांगो। बेटी। तो इब कित है वो? अरे रुक, सारी सोचनी पड़े मन्नै। बड़ा हूँ बाप से। कोनी, दूसरा कोनी मैं। उस आगे ये बात कहूँ मैं, अच्छा ना लागे। तो अपर लागे तो फूक देगा मुंह उसका। उसने आण तो दे, कड़ै है। कोनी हो घरा, धनपत आले टिंगर गेल जा रहा शहर में। ले। किस गेली? धनपत आले छोरे गेली। एन से छठे उड़ाओ कर ले बात। बदमाश है, बदमाश है। जिसके गेल बनती भी कोनी अपनी। अरे हाँ, जिब्बे तो उसकी बना है ना। नाट्या कोनी उसने। मन तो पच्छे बेरा पाट्या है। नी मैं जाण ना दूं और मूल भी उसने। बाबू, बात तो इसी क्यों जणु हमारी सारी माने वे। अब गुंजन माने एक भी बात है। चाले कर गया भाई वो छोरा तो, हैं? बहू तो थी इसी, अरे लोरा भी। बताऊं? रिश्ता करया थी हमने, बतेरी छोरा इसा सै ना, जिद बहू इसी हो रही सै। जब छोरा सही होंदा ना, तो बहू भी सही होंदी। बहू का कोई कसूर कोनी। आए पछे बढ़िया रिमांड ले लिया बाबू उसका। ठीक सै ना, बेशक डंडा इब्बे धर दे धोरै। ले दिया भाई रिमांड, खूब ले दिया। भाई, यो रिमांड तो म्हारा लिया गया। क्यों लिया गया? न्यारे गेर दो उनने, और जोसे जोसे रुपये ले रखे नी, खुद तारेगा वो। एक बेइज्जती तो लिया, दूसरी बेइज्जती और करा लो आपने। चल अपने खेत में चल ईशानी। हाँ, कमाए जाओ खेत, मैं तो बोरा नहीं जाऊँ आज खेत में। ए, बावली ना पकड़े। तो अपन घर पे देणे सैं, तू क्यों चिंता करे है? बता, ये टेंशन रहेगी कि कै एक जने आओगे मांगण ने उरे रुपये। तो कोनी घणे पावे से कर्जदार है। 50-60 हजार रुपये लेके बरत गया होगा, कोई ना। फिर 50-60 नुए हैं। तो बाबू उससे सुलट लिए, म्हारे सिर ना चढ़े। बेटी, खेत में कमाओ दाऊं, मैं सुलटूंगा उसको। हाँ, मैं तो 5 रुपये मांग लियो ना किसे दिन, जो तो सिर ना आओगे सारे घर के, बोले ना तन्ने के जरूरत है। अब कौन तेरी एफडी करा दे, चल खेत में चाली। ए बावली, उसकी ढाल खर्चा रही, उरता ही आने थे के? 5 किल्ले घर के हो गए, मोली और घर के रहे। अपना दिमाग और खराब करते हैं। थारे काम आऊंगे ये। तो ठीक सै बाबू, मम्मी ले लें काम। ये के बोल गई तन्ने बेरा? खेत में चाल, अपना दिमाग खराब करेंगे ये बोल बोल के। ले कर ले, हम तो इसे गली का गिंड बना दिया। आवै सै वो ठोकर मारै सै, नींता हो बिठा दे, नींता हो बिठा दे। हांडी जाओ गाला में गुड़ते। यो भी के करे, काल होड़ा के। 50,000 का ना सुन दिए, तन्ने बेरा, दिन रात कमाओ खेत में यो। हैं, नू बेरा ना सूल पड़ी सै, सांप सै, कुरो गभेरा सै। फिर थम भी तो कमाओ हो, थम भी खाली बैठ के आओ हो। अकड़ो खा के रोटी आ जाओ घर में। जाओ तो थम भी सो। ठीक सै। बस ठीक सै। हाँ, काट दिए उसका तेल, आन दिए साथ तो। जब मैंने कह दी, पहले एक रड़ा कर ले, उसने पहले एक रड़ा कर ले, फिर ना। क्यों उसने बांध ली? कमाण तो आएगा बाहर। ठीक सै, फिर घणा खूब कमा के ल्या दिया, भर दी गोजी, पाटण न हो रही। तो इतना के ज्ञान करके रहोगी? पहले दिमाग खराब हो रहा है। जाम पर तो जोर चालै कोनी, मेरे ऊपर बात जैसे क्यों? हाँ। मन्ने ठा रख्या है कि मैं पहला दिन तो रो। कि मैं कौन ठा रख्या, मन्ने ठा रख्या थारा। हाँ, बस ठीक सै, मेरे जाड़ा ना पीसे तू। हमने जाड़ा ना पीसे। पूरा नू जी ने पीस गई। अरे पंकज। हाँ, और नहीं। तो क्या हाल है? बढ़िया। चाल, तू कोन चलता? किधर? अरे ओड़ो गाम में बुला राखे सरपंच ने। किधर? धर्मशाला में। के काम हो गया? काम के होगा, तने बेरा है कोनी, मैं देख रहा रूनी ने बेरा है कोनी। गाम गुआंढ की भी खबर रख लिया करे, गौशाला बणन री गाम में। अरे के है बता तो दे, मने बेरा है कोनी यार। अरे गाम में गौशाला बना है, ये गौ नु हांडा रोड़ा पे मरदी, को ट्रक चढ़ा जाए, को किम्मे, को जेलवा पौधे है, थोड़ा सुख सुविधा हो जाएगी उनने। बढ़िया भाई, फिर तो चाल पड़ांगे। और उन्हें बुला रहे, और तो और वो अपना गाम में आईटीआई का जिक्र भी तो है। बढ़िया भाई। छोड़ांगे। बढ़िया भाई, गाम की छोरी गाम की गाम में रह जाएंगे। और बाहर जावे ना किमे सुख सुविधा बाहर की, किमे अपना गाम की गाम में रहोगे, अपना सारा सौदा मिलेगा इन हाड़े की हाड़े। सही है भाई, गाम में आईटीआई बन जाएगी, गौशाला बन जाएगी तो भाई घणी तरक्की हो जाएगी गाम की। और गौशाला की तो बात करनी है, करनी है। किमे बड्डे बडेरे भी कहोगे और किमे अपने युवा बालक भी पाओगे और इकट्ठे अब पढ़नी लिखनी अपने कह देंगे, सीधी सी बात है। हाँ। गाम में गौशाला भी चाहिए और आईटीआई भी चाहिए हमने। हाँ, बढ़िया भाई। हाँ। चलो, चलो, ठीक है, हमने तो बेरा है नहीं भाई आज। वाह भाई वाह, बहू हो तो इसी हो, ना तो आण के टाल हो जाए। म्हारे पर क्या तो जी की भी चिरी सै, अर या अपना आराम तै सोण लाग रही है, कोई सोच नहीं, कोई फिक्र नहीं। सो ली। के भड़क हो रही है माँ, तेरे चैन तै सोण भी क्यों ना देती तू मने? भड़क? अर वा मारे, हमें तो है ना मर जावा तो ठीक सै, पर मर जा फिर जाग ने, लाकड़ी मैं दे दूंगी। हाँ, तू तो लाकड़ी देने में तैयार सै। न्यू बता, ओड़ा दुनिया का कर्जा चढ़वाण जा रहे थे, अक कमाण जा रहे थे? या बात थारे बेटे तै पूछ, मेरे तै नहीं। लोग बाहर आण लागे, अर के कहो सो, ओड़ा पानी चढ़ रहा सै, ये फद्दू काटने छोड़ दे, समझ गई? ठीक सै। के ठीक सै? यो कोई जवाब कोनी। ये उल्टी बोलूं तो फिर तू नु कहेगी कि बहू तो उल्टी बोले ना, बोलने का लक्षण कोन्या। के बात होगी माँ, क्यों ताती हो रही है? ना भाई, मैं किसी ताती हो रही हूँ। के बात? क्या हो गया? क्या हो गया? तेरे बाबू कोनी मिला तने, कित जा रहा था? मैं जा रहा था, वो शहर काम जा रहा था। के काम हो गया भाई? अर नू कह था तो, अक भाई के नाम छोड़ो तो पानी भर रहा सै, जाऊं तो था मैं, पानी मोड़ो छुट्टी मिल रही है। हाँ, तो पानी भर रहा है, ऑफिस में जाता ना जाता ना, मन्ने शौक से मार। बेटा, ये है ना झूठ साच बोलनी छोड़ दे, जो बात सै ना वा सारी आगे आगी। ठीक सै? के बात सै, सीधी सीधी क्यों ना बताती? क्यों ना बताती? उस तेरी कंपनी में तो कोई माणस आया था और तेरे बाबू का गेला सेट फेट हुई थी। 50,000 सिर कर रखे सै। अर के बेरा कै 50 सै, उसके सै वो इतनी बता गया, के बेरा कै खसम बणा रखे होंगे ओड़ै। अरे माँ, तू भी किसकी बातां में आगी? ले। लिए थे 50,000 रुपये, देणे हैं 50,000 रुपये। भाई, बोले मुर्गी नै तो तकवे का दाग बतेरा। म्हारा ब्योंत कोनी भाई इतनी ठाडी हो करण का। तू तो होगी बोली। मन्ने 50,000 रुपये प्रमोशन खातर लिए थे। वो क्यों सै? ए मेरी भोली माँ, ईब तनख्वाह मेरी कितनी है? 40,000 रुपये। वो 50,000 रुपये प्रमोशन करवाण खातर न्यू लिए थे, वो किसे ती दे के अर मन्ने बड्डा पद मिल जाएगा, फिर मेरी तनख्वाह हो जाएगी 2 लाख रुपये। है? और सही बोल रहे हो। शौक सै के, बोले 50,000 कितने लिए थे, न्यू लिए थे। वो तमने तो कोई किमे बहका जाओ, बेरा ना भाई, तेरे बाबू लाल पीला हो रहा था, जाओ तो ताकि ते काम था वो, और वो मिल गया होगा। ओड़े ते वो तो जमा इसा लाल पीला होया आया। मतलब कोई किमे कह देगा और तुम उसकी मान लोगे। तो माँ दूसरे की बहकाई हम तक आज गाँव है, चबतरारे पाँच हैं, किसे की सुण तो लिया कर। थारा बेटा थारे बारे में सोचे जा है कि अपनी माँ ने कित लेके जाऊं, कित चांद पे बैठा दूं। ये तू चांद पे बिठाण नै रहण दे, मैं तो ये घर की छात पे चढ़ जाऊंगी तो ये बहुत सै। कोई ना, छात पे भी चढ़ा देगा। भागवान, ये बोले रह गए, इन्हें समझाओ कौन? इब तो न्यू बता, जै मेरी 2 लाख रुपये तनख्वाह हो जाएगी। ठीक है बेटा। मेरे के काम आओगे? थारे दे तो दूंगा मैं। के करूं बेटा, सरो दिन तो वही बात सै, खेत तो सिवाय और किमे देख्या तो कोनी, मन्ने तो न्यू भी ना बड़ा देख्या तमने। हाँ, बस ठीक। हाथ बोझ बोझ के खर्चा करो। तो क्या कर भाई, हमने तो हने गोबर ठा ठा के, थाप थाप के, बिटोड़े धर धर के, बेच बेच के, उरे ते ही पहुंचे सां। यो ग्रामीण माहौल में रह के इनका दिमाग भी ग्रामीण हो लिया। ये तो एक के झटके में तन्ने आसमान को पहुंचा देगा। हाँ। चल ठीक सै तो बेटा, फिर एक बात और थी, मन्ने तो सोच होगी थी, मैं बेरा ना, आज तो ये एक आया सै, और तड़कै और कई एक आवेंगे। नहीं, मेरे को बड़ी चस्त लग गई थी, मेरे को इसी नौबत ना आण दूंगा मैं। अच्छा रे। और? तो फिर तेरे बाबू तै बात क्यों ना करी तन्ने? मन्ने मिला तो कोना बाबू, मिलेगा तो उसने ही बता दूंगा। और मैं के बता दूंगा, मेरा बाबू ने तो तू समझा दिए। ना भाई। सही कह माँ, तू कह दिए तेरा बेटा ना 2 लाख रुपए कमाण लग गया, घर में नौकर चाकर और चांदी है चांदी। आज तो है ना, बेरा न मेरी आंख बावली सै के, आज तो किमे न्यू रहा कर बहू देखे, जिस तरह सिर पर पल्लू आज सुथरी सुथरी लागे सै ना, ना तो न्यू हांडेगी, जना तो तुरत की बावली उतर रही सै डेरा में। माँ बालक सै, आराम आराम तै सीख जाएगी अभी। हाँ। और तू घणी ना कहा कर इसने। तो ना, मैंने तो कहनी छोड़ दी भाई। फिर? मैंने पल्ले गांठ लगा ली ना, देख, पायां में पजेब, दांव सुथरा पहरावा, तो ठीक हो रही सै। बस खाओ पियो, काचे काटो, टेंशन लेने की जरूरत नहीं। और कोई किमे आवै ना, बेशक धमका दियो उसने। ठीक सै, तो मैं जाऊं भाई फिर। जाओ के माँ? हाँ। दे, मैं दुखी हो लिया, तू न्यू करे, दो कप चाय के नहीं बना दे? हाँ, दो बना दियो बेटा। तेरा हाथ की स्वाद लागे ना, मैं बनवा तो इस पे भी लूं। हाँ, वो तो मन्ने बेरा बेटा। बना दे। बहू का हाथ की अच्छी कोनी लगती, माँ का हाथ की अच्छी लागे थमने चाय। और माँ समझाओ कौन तने, बोल ही रही। के चक्कर घुमा रहा है तू? के हो गया? कौन आ घर में? घर में कोई ना आंदा। बात बता मेरे तै सारी, मेरे तै छिपाने की जरूरत नहीं है, मैं तेरी रग रग तै वाकिफ हूँ। अरे फिर किसे पे लिए, उसके देने तो पड़ेंगे। क्यों लिए रुपये? मन्ने अपने शौक में लिए हैं, अपने खातर लिए हैं मन्ने मैं। खर्चे हुए ने तो न्यूए ठा के न पूरे पाड़ूं मैं। तन्ने तो जरा ही लागे मुंह तै काढ दी, या चीज चाहिए, ल्या, कित ल्याऊं? हे राम, तू ठा के नू पूरे पूरे पाड़ेगा कतई? और के, 40,000 में क्या होगा? चुप हो जा, बाहर है माँ, सुन लेगी ना, मुश्किल तो मना ही है। किसी दिन बीच बिचाला ना ऐसा गेर के तोड़ेंगे, इतना चिड़ा बेरा पाट जा, रुपये क्यूकर ठाया करें? अच्छा, इब तू मन्ने ज्ञान दे है। चाय पी ले आराम तै, घणी टेंशन ना ले, माँ बना के ल्याण लाग रही। प्या दी चाय तो। दुखी ना करी होगी। प्या दी चाय, मन्ने बेरा क्यूकर पोए ला। और चुप रहिए, कोई जिक्रा नहीं होगा इस बात का। ठीक है, संभाल ले अपने आप। संभाल रहा हूँ। तेरे बन गई। ले बेटे, तेरी खातर भी ले आई मैं तो। Thank you मामी जी। तूने नहीं बनाई माँ, तू नहीं पींदी? अरे मैं कोनी पींदी, मेरे तो भाई पेट में पहले ही अफारा आ रहा सै। देख के चुस्की ले ले पीण लाग रही है। वो प्लाट ने जमाए कोनी संभालन, या बेर लगाई थी सारी सूखगी, नू नहीं पानी पुनी गेर दिया, थोड़ा बहुत हो जाएगा। सारा खत्म हो गया। खिंचा के बाबू? अरे प्लाट में हाथ ना कोई बेल में पाणी पुणी गेर दियो, देख सूख गी जमा। धरती तो सारी आली सै, सूख क्यां तै गी? देख ले जाए के ना, बेरा कोनी, ताजा लगाई थी वे। तो छोड़ और बात तने, उसका भेद भात पाट्या किमे? ना, उसका किमे बेरा ना पाट्या बाबू। मैं दो चार पूछे, मिल बैठ। ठीक सै, आपका काम करा है, हो जी, इतना बेरा मन्ने तो। भाई, बेरा तो मन्ने पट रहा है, दिन रात नींद कोनी आंदी। वो तो बाबू 50,000 की बात सै, उसमें क्या नींद उड़ा ली तने? ठीक सै, बालक सै, अगला न्यू कह भाई होगी गलती, और वो भी न्यू कह था भाई, मन्ने तो फायदा खातर पे ठाए थे। अरे 50 थोड़े हैं क्या आज का टाइम है? मतलब टाइम तो कौन सा है, रुपया तो एक भी भारी हो जाया कर जगह। तन्ने कोनी लागदे, क्यों आगे तै आगे मिले हैं हमने? वो तो मन्ने बेरा जिस तरह बने रुपये। तो बाबू, वो तो मन्ने बेरा सै, खून पसीना एक करा ना खेत में, जिब खाण के दाणे मुश्किल तै होवे हैं। और न्यू फिर थोड़ी मिल जाए रुपये। फिर अगला टाइम होण लाग रहा है पीसा का, 1.5 महीना है क्या? अच्छा। हाँ, अच्छा। तो बाबू बिना जाऊंगा रे काम पे तो। ठीक सै तो फिर, नहीं जाण लाग रहा तो भुगत लियो। ले, उसका छो मेरे पे तारण लाग रहा है। मैं तो के बात है, आंसू आंसू के? किसे पे कोनी तारदा छो। ठीक। बुखार बुखार, चल डॉक्टर के ले चलूं। ठीक सूं मैं तो। तो खांसी आण लाग रही रे। खांसी आने लिया दी मेरे तो खांसी। हाँ तो 1000 रुपये करा के हुक्का ना पिया करे, बीड़ी ना पिया करे। हुक्का ना पिया करे। तो बाबू तने सेधा है, उम्र तो देख तेरी के है। अरे तो उम्र का क्या होता, नशा तो हर एक उम्र आले ने सेधा है। अरे कड़े से हुक्के पीऊँ हूँ, चालता चालता एक घूंट मार लियूं। ठीक सै बाबू, तो ना वो मानना ना तू मानना, ये के कर लिया? या भी बुरी चीज सै, धूम्रपान बुरी चीज हो है, छोड़ दे, मानदा कोनी। तन देख के और कोई सीखेगा न्यू। यो तो ठीक सै मैं बच रहा हूँ। अरे कोनी पींदा मैं, देख्या हूँ मैं आज ताई। हैं? उनके तेला ताऊ कह दे, एक घूंट मार ले, बस उनको एक बार मुंह लगा के उनका न्यू जाणे भाई मार ले घूंट। हाँ तो। और मर्दां का तो कह होया करे। हाँ। दारू दूरू पीऊँ हूँ मैं, कोई बैल और सै, एक दो घूंट कोई मार ले, तू उसमें बैल ना होता बेटा। तो बाबू, सांप जहर आला होना जरूरी कोनी, काला, धोला हो, पीला हो, किसा हो, लड़ेगा तो जहर फैलेगा। बेटा, ये तू अपने घरां हुक्का पी, चाहे बाहर पी, चाहे घरां तू कितना सही बण्या रहे, बाहर जाके तू पी ले है, आड़े थारा हुक्का, उस टाइम डॉक्टर ने कही जिब हुक्का लको दिया, टाल होगी थी। ये तो ताऊ और बैठक में जाके पीने लग गया। काम कर, 10 रुपये पड़े तेरी गोज में? पड़े हैं। अल्फी लिया है, वो मेरे मुंह को चपे दे, किम्मे कोनी खाऊं पीऊं मैं। है, खामखा ने मन्ने सिखाओ है। ठीक सै बात बाबू। टेंशन हुआ तो मेरी पूरी कोनी होंदी ने, वो कम जा बढ़िया। तो टेंशन तो नहीं है बाबू, टेंशन करे तो समाधान होगी किमे? एक बार ना 1000 रुपये का ले, बात तो उसी रहेगी, रुपये देने पड़ेंगे। तो कर लो ना, बराबर का था उसका, उसने समझा कित बरते हैं भाई, के करया था ना 50,000 का। हाँ, तो बड्डा सूं मैं, जान तै मारूंगा, उस ताई समझा सकूं हूँ, वह ताली बात से बराबर है, बस हाथ ना ठाए जाके। मानो कोनी, कंधा जान तै मार दे, भाई सै, पूछ भी सके है। तो पूछ तो ली, अगला न्यू कहे भाई साहब, टेंशन ना ले, 50,000 रुपये ठाए हैं ना, इसका देख ले, 5 लाख रुपये बनाऊंगा मैं। अरे मकोड़े हैं ये और हाँ, तो बरसात में लिकड़्या हो ना बाबू। लिकड़न दे। हाँ, बनाओगा, मन्ने तो इसी तसल्ली है उसकी। मैं उसकी जबान पर कोई विश्वास से कोनी करता मैं। तो विश्वास तो करना पड़ेगा, और चारा अपना बाकी में। ना, करी जाइए तो फिर। मैं नहीं भुगतूंगा आगे। 50 वाली तो ले ठीक सै, किसे हाथ पांव जोड़ के ले आऊंगा, तारो तार दी, नहीं देखी जाएगी कौन और तेरी पकड़ेगा। अरे वो आप पे तारने का था बाबू, ना चिंता कर तू। हाँ, तारेगा वो। ले भाई बाबू, तू मानना कोनी। चलो ले, 50,000 की चोट तो भुगत भी लेवांगे, बस और खड्डे ना खोद राखियो, इस बात का डर है। और आला तो जो आगे देखी जाए के बनेगी ना, आगे की बेरा, ये तो दिखला रहा मन्ने। तो बाबू, दिखे सै, फिर भी तेरे पर राह ना लिकड़दा, चाले बात सै। ऊं तो किमे कह दे, बोला, ये सिर के बाल ऊं धोले कोनी रे गामड़े में। दुनियादारी देख राखी है, समाज में बैठे हैं। हाँ, तो देख राखी जिब्बे तो सोच हो रही है मन्ने। इतनी सोच ना आज ताई कोई बालने कोनी आता मेरे मांगण ने, हैं? भाई, व्यवहार सच्चा था अपना, किसे पर रुपये ठा के दे तो अगला करार तो पहले घर जाके दे के आया कर दे। थोड़े बहुत होंदे, वे भी दे देंदा। 50,000 मेरे पे कोनी भाई, उतर दे, उतरे कदे। हाँ, तो ठीक सै बाबू, वो मान ले रुपये नहीं बनेंगे तो उन्हें और टाइम दे देंगे भाई, कह देंगे भाई, ब्याज लगा लो और क्या है। बेटा है, टाइम ले लेगा, कंपनी सै वा। तो सै तो रुपये, सै तो माणस है वह। माणस फेर, माणस सै तो अपने हिसाब से चल, अपनी की इज्जत रखेंगे, कौन सा भी उनकी। ये बात सही कह बाबू, आगे ना बस क्यों मकोड़िया ये लड़ेंगे। थोड़ा आगे ना आ जा फिर। आगे ना आ दिए, चल, घर ना चल ले। ठीक सै, वो किज्जा था। फक्कड़ दवाई लेनी पड़ेगी, वो बिल पे गेरनी पड़ेगी। क्यों पाप करे, थोड़ा चून गेर दी, पर हाँ, तो डांगर भी आड़े गाँव जाओ अपने तो, हाँ। उनका कौन सा चढ़ेंगे? तो ठीक सै। काम ना। अच्छा, वो न्यू था। हाँ। नत्थू का भी करार आ रहा है रुपया का, उसका ब्याज तो मोड़ना पड़ेगा। नत्थू ताई कह दी थी मन्ने कि मैं नत्थू वाली सोच कोई नहीं। ब्याज तो फिर भी देणा पड़ेगा, व्यवहार राखणा सै। वो तो चलो भाई, शर्मा शर्मी कह दे भाई, कोई दे दे, उसका कह राखी मन्ने एक जन ताई दे देंगे, तो ये नत्थू नाथू वाले छोड़ देता है। वो एक काम करिए फिर, हाँ। मोड़ कितना भर लेना, तेरे रुपये ठा रखे हैं, तो उसते ब्याज दे दे। हाँ, जे ये 50,000 रुपये इस पर नहीं दिए गए ना, तो आप इन तो देणे सै। वो न्यू भाई, इतने मेरे दियोड़े भी सै, और किते वे आ जाएंगे तड़े। हाँ, न्यू थोड़ी है एकदम। 12वां बिन्ना सै बाबू यो, अरे कड़े ते रुपये आऊंगे इस टाइम पे? हाँ? ये अरे तो ये सै हो रहा है, 12वां, मन्ने बेरा 12वां, 13वां है। हाँ, तो फिर? जोड़ का तो 13वां हो रहा है ये। सारा खतरे हो रहा है आज का दिन। चल, चल, नहीं, कोई नहीं, बच्चा, जा, कि थोड़ा जा, और मकोड़े और लड़न लगे। मैं भी बाड़े में जाऊँ था, फिर तू जाए। घर जा, जा। तो पानी तो घाल्या उनमें, फिर तू न्यू कह, पानी कोन घाल के आया उनमें। इब तो घाल्या मैं। ठीक सै, और वो झोटी भी ब्याहण तार हो रही है, उसका तो गुड़ गाड़ भी और मेथी भी लेनी पड़ेगी, तामे जाइए बनिएगा। मैं आप ले आऊंगा। हाँ, अरे एक काम करियो, मेथी 5 किलो ले आइयो और गुड़ 10 किलो ले आइयो। और मेरे पास मण कोन चाल रहा है, 5-4 किलो चाल रहेगी। और वो उससे और कह दियो, दो बोरी बिंदोड़ा के। गुंजन, किने चाली? तेरे तो कितनी बार कह रखी है, मन्ने जाते ना टोक्या करे। के बात, पूछना तो होगा, घर में कोनी रहवे तू? तो तन्ने बता के जाऊंगी के? मेरी माँ लागे है तू? तेरे ते बड़ी हूँ, शर्म कर ले किमे। बड़ी है, फिर सर पे बैठा के नाचूं तने? बकवास कर रही। एक बात बता, घर में तो रुपये कोनी एक भी, अर तेरे धोरे किस तरियां आ जाए, किस तरह शॉपिंग करने चल जाए तू? नहीं, तेरी प्रॉब्लम के है? मैं तो अच्छी शॉपिंग करके आऊंगी, मेरा लोग कमाण आला, तेरे की दिक्कत सै? के कमावे? लोगां तै कर्जा ठा ठा के ल्यावे, मांगणिये घरां चक्कर काटण लागे, शर्म कर लियो किमे। उसके में दम सै, जाते मांग के ल्याओ। दम कोनी, इस तरह चले गया नी, भिखारी बन जाओगे भिखारी, भीख मांगियो। हम तो भीख कोनी मांगां, बेच देंगे इस घर ने, जमीनें बेच देंगे। अच्छा। हाँ। जमीन बेच गए, घर बेच गए, फिर के खाओगी तू? तू उसकी भड़क क्यों ले रही है? 2-2 लाख रुपए महीने के कमा है मेरा लोग, और जब तन्ने भी जरूरत हो ना तो मन्ने बता दिए, तन्ने भी सूट साट दुआ ल्याऊंगी, तेरी भी एक तिकनी खरीद ल्याऊंगी। या बात है नी, तो 50,000 रुपये की जरूरत है, दे दे नी, वो मांगण आया था उसकी दे देंगे। सो सॉरी चंपा, इबे मेरे धोरे है कोनी, जब होंगे ना तो मैं तन्ने जरूर दे दूंगी। तो इसमें कितने घाल दिए? तेरे मुंह पे मारूंगी, हाथ लगा तो मेरे पर्स का है। अच्छा, आज तेरी इतनी हिम्मत होगी, बड़ी भाण पर तू थप्पड़ मारेगी? और तेरी इतनी हिम्मत होगी तो मन्ने जाती नहीं रोकेगी, बकवास कर रही। तो कम से कम घर कानी देखना चाहिए, टोटा का मैं हाथ चालण लाग रहा है, और तू? तू देखण लाग रही है ना, बतेरी करण लाग रही है। तेरा लोग तो बतेरा कमावे है, खूब उड़ा, अपनी सासू ने भी दे और घर के खर्चे भी पाड़। अच्छा, कितना कमावे है बेचारा? सवेरे लिकड़े, शाम का बेरा नी, कोई रात का बेरा नी, कोई दिन का बेरा नी, सब दिन खेत में काम करे। इतना काम ताम करो नी, एक दिन में भाज जियो। मेरी बात सुन ले ध्यान ते, तेरा लोग न्यारा और मेरा लोग न्यारा, तो बीच में फासले तोड़ने की जरूरत नहीं है। हम जे किम्मे करां लोग लुगाई, तू अपने गिरेबान में झांक, अपने लोग गेल्या जे किम्मे कर, हमने कोई मतलब नहीं। कितने न्यारे हो गए? मन्ने तो कदे न्यारा समझा नहीं। मन्ने न्यारे होने की के कही है? मन्ने तो नू कही है कि मेरा लोग मेरा खर्चा पाड़न खातर बैठा है, तेरा लोग ना खर्चे तो इसमें मेरी थोड़ी ना गलती है। एक बात बताऊंगी, यो इतना घमंड और यो जो इतनी ऊंची बोल बोल के बताण लाग रही है नी, अच्छा कोनी होंदा। कदे नी कदे नी ऊपर थूकेड़ा नीचे पड़ेगा। कोई बात ना जी, तम अपना ख्याल करो, ठीक सै? कदे थारे लाले ना आ जा भूखे मरण के। इस तरियां रह गया नी तो भूख तो हमें मरांगे। क्यों? तम तो बेशरम होगे, 10,000 किसे तै लेओगे, 20,000 किसे तै लेओगे, थारा तो न्यू ए काम चल जाएगा। तेरा रोना पड़ रहा है चंपा कि हम बढ़िया खा किसे रहे हैं और बढ़िया पैर किस तरह रहे हैं। तेरा खसम किमे करता कोनी, ये म्हारी मरू मरू करे हांडे जा है। सही कह बेबे, सोचनी की मरो है, बतेरा रोऊं उसने मैं, छोड़ दे सारा काम धंधा ने, आपे बेरा पड़ जाएगा। बंड जा कुत्ते की राड़ा। मम्मी ने कह दिए 6 बजे आऊंगी। बेरा नी के समझ राख्या इस घर ने, जी करे जद उड़ै ठा के चली जावे, जी करे जद आ जाएगी। हे भगवान, बेरा नी कितना टोटा करवाओगी इस घर में। पूरा काम कर करके मरे जावां नी मैं। न्यू किस तरह बैठे हो टेंशन में? क्या हो गया? टेंशन में तेरे लाल ने दुआ रखी टेंशन। तो वो तो मन्ने ही बेरा, फिर इब कित जावां, तो न्यू तो बता दे। अक भाई ओड़ जावां, किते ठिकाना भी तो हो। जाण ने घणा ही जा लिया, सारा गाम छाण के बगाई दिया, उन्होंने रिश्तेदारी छाण के बगाई दी मन्ने रुपया खातर। हाँ। अगला ऊपर तक करार आ गया। मन्ने करी थी बात उसतै, मखा भाई इतने इतने रुपये कमाण जा रहा था, तू सिर करण जा रहा था, न्यू तो बता दे। बोले माँ, ओके प्रमोशन प्रमोशन के होया करे, बोले उसकी खातर बोले मेरी है ना 1 लाख तनख्वाह हो जाएगी अर सारे मैं तार दूंगा। वो तो इस तरियां आली बात करे था। मन्ने किमे कोनी लागता जो बात करे हो, अक इसकी साची होंगी। तो ये वो बात सै, बालक में बड़ के थोड़ा लिकड़ा जा है, दुख तो उसने भी हो रहा है इस बात का। उसने दुख और तो पहले पूछ रे, बाबू यो काम करूँ मैं, माँ यो काम करूँ, कर ल्यूँ कि नहीं कर ल्यूँ, उसने के दुख सै? दुख तो उसने म्हारे तै ही दे दिया। जो जिस पर घर ना नहीं गए कदे, उसका हाथ आगे फैलाणे पड़े, दिए इतने रुपये। हाँ, तो यो तो मन्ने बेरा है, भले दुश्मन की भी देहली झांकणी पड़ जाए। फिर, पर जिस धोरै मांगो रुपये, भाई दे दे तेरे, कितना दे देगा? सारे किल्ले पाणी के भरे हैं, फसल सै तेरे कोई, हैं? के करूँ इनमें? तनु का दुखाव है तन्ने, के हो रहा तेरे, हैं? हाँ, तो फिर जो थारे में किमे बन गई तो फिर रुपये आ जाएंगे। बन गई, वो देखी जाएगी। अब थारे टेंशन करण ते, थारे में कुछ होण ते कोई सोल्यूशन है के, नू तो बता दे, फिर के हो जाएगा? तो मैं के करूँ, तो मेरे बस की बात सै? हाँ, तेरे तो बस की बात कोनी ना, बस की मेरा। अरे। तो किसका घर पाड़ के ल्यावां, न्यू तो बता दे। है कोई सहारा ना, कोई इसी रिश्तेदारी ठाडी, अक ले भाई जाके उनके कुआड़ पीट ले, भाई दुख में दे दे, होया पीछे उनने दे दे फिर आप ही। कोई कोनी दे, और सबने बेरा है, इब फसल कोई। हाँ, सबने बेरा है। और सारा बाढ़ आ रही है, कित्ते हाथ घालो ओड़े पाणी ए पाणी दिखे है, सुक्का तो कित्ते दिखे ए कोनी। अरे औलाद है, ये भी सी, हम किते भी 1 रुपया भर दे तो बाप तै न्यू कहे तो बाबू, यो रुपया और बरतूं कि नहीं बरतूं? स्याणा, हैं? थारी टेम और थी। तो सलाह दिया करते हो। अरे कलजुग और चाल रहा है, ये तो जामदे के हाथ में 500 का पावै सै, थमने कदे 500 की शिकल भी देखी थी के? हैं? नाम नाम सुण्या था, और 500 में पांच काम काढ्या करते। सिर्फ कर ले बालक की देखभाल। के कहंदी, 1 रुपया मांगता तो कहंदी, 5 रुपये दे दे छोरे ने, काम आवेंगे, दे ले रुपये, हैं? हमने नू बेरा था, अक माँ बाप किस तरह रुपये कमावे हैं। तो आगत का किसने बेरा है? न्यू तो बता दे। पर अगले बोझ तो देखणे कोनी दिया तन्ने बालकां पे, किस तरह बेरा पटेगा आगत का? बस। ये तो नू जाणे है, सही है, नू आओ रुपये, हैं? तो सारी हाण ने काई रूपी तै भी। तो ये मैं माँ हूँ, जन्म देण आली हूँ मैं। 9 महीने मैंने पेट में राख राखे हैं। तो मन्ने ही बेरा पेट में राख राखे हैं। मैं आले में रहा करती, बालक मैंने सूखे में राखे थे, मैं खुद भूखी रहा करती, बालकां पेट भर रख्या मैंने। मैं आज क्यूकर मेरे बालकां दुख में देख लूंगी? मेरे को ना देखे जा। ये तो कोनी देखते ना, हैं? कोई बात कोनी, आज नहीं सुधरेंगे तो कल सुधरेंगे। अकल तो इन्हें कहीं आओगी, कोई बात कोनी। मन्ने तो मुश्किल सुधरता दिखे है। मुश्किल कोनी। उसको दो पेट लाग रहे हैं, दिन रात खेत में पड़्या रहो। बिठा के न और उन्हें समझा ले, बिठाण ते के मेरा घाट गलग न्यू लगे। गोली ले ले। गोली कोनी। देखा तेरा बीपी हो गया है। बीपी कोनी, मेरा बुखार की वा हो रही है राजा ना, आँख मीच दिया है। और सिर में और उरे इस घेटी में सारा दर्द हो रहा है, पूरे ही साथ में दर्द हो रहा है आज, पूरी रात का दर्द। चल, तन्ने डॉक्टर के ले चलूंगा। मैं ना जाऊं डॉक्टर के। तो पैसे बिना किसे डॉक्टर है, वो तो 1 मिनट में एडमिट कर लेंगे, कितने ले आओगे? और फिर? बढ़ा देंगे 2500 का बिल, इसका घर पाड़ के दे दोगे। होगी तो फिर? अरे। देखी जाएगी, मरण तो अच्छा कुछ भी कोनी। ठीक है, टाइम तो पहले पास पसार दूंगी तो सुख तो हो, थम भी सुखी, मैं भी सुखी। ये पाछे नू तो कोनी देखणे पड़ेंगे, अक के सांग हो रे, के ना है। तेरे के लिए रो तो ल्यूं। फिर मन्ने याद कर करके रो लिए फिर। हाँ, और तो के होगा, यो ही होगा। मरना जीना है, किसी का हाथ में कोई नहीं। फिर ले दे, पसीना आने लग रहा गद्दा। तो दिखाना चाहिए, पाछे देखी जाएगी, मरांगे जीवांगे। मैं तो इवन सारा टोह आई, घेर में जाई, मैं घेर में भी कोनी देख्या, इसा कित गया। जिद मैं खाली भीतर नाड़े घेर में न बड़ के देख ल्यूं, बाड़ा कानी देख्या, डांगर भी उड़े एकले लाग रहे थे चरण ने, फिर पाणी पिया के बाहर खूंटे बदल के आई। और मैं ले शायद एक मदार डोकी आकर के ले जाऊंगी। नहीं, छोरा ने माँ बाप धोरै 2 मिनट बतलाई बिना रहा कर। यो काना काटी जा। 5-5 दिन लिकड़ जा, कदे नू कोनी पूछे, बाबू के ज्ञान है? तो नू बता दे, नू कमा के दे देगा के? कमा के तो कोनी दे, बोले पूत के पालने देख। फिर? के करां फिर? एक चीज की भी कमी नहीं रहने दी मन्ने इसकी। आगत आगत चीज ले के मानो हो, माँ बाप है ना, खुद दुख पालेंगे, बेटा बेटी ने दुख पांदे ना देखे जा। या बात तो मैं भी समझू हूँ। तो फिर मैं करूँ के? तो इब न्यू तो बता दे, ग्रांट तू न्यू कर ले, मैं वो ही कर दूंगी। मेरे धोरै तो कोई सी टूम भी कोनी, जब मैं टूम धर के ना, और थोड़े बहुत पीसे हल्के हो जाए। किमे कोनी करना। तो? करना तो मन्ने है। हाँ, बस। के करोगे? के करांगे तू? के किते मांगां भी, किसे पै और जांगा, किसे में तो राम बड़ेगा। किसे में राम ना बड़े। अर हम दुनिया की साधे, हमारी कोई कोनी साधे बखत के ऊपर। घणी टेंशन है, सोऊं तो भी वो बारणा के खड़्या दिखे रुपया आला। वो कहा करे, बोले टोटा सब तै भुंडा, अर टोक टोक अर टपकला, ये नहीं होने चाहिए घर में। आदमी क्याहें के बीमार में ना आवे। अर ये दो चीज घर में हो जाए ना, तो वो आदमी ना गुण की तरियां खा जाए है। हाथी। अर वो है अपने हाथ हो रहा है। हाथी लगा रखे है तो। तो आपां ने के न्यू बेरा था, बाहर जा रहा है। आपां ने तो सपने इतने बड़े बड़े देखे थे, एक छोरा खेती करे है, एक छोरा बाहर लग गया, सुथरा काम चल रहा है। सारे माँ बाप न्यू सोचे हैं बाहर जाके कामयाब हो। हाँ, तो फिर हैं? ये आपां ने तो ना बेरा था। और कामयाब होए भी रहे सैं। अरे कम तै कम मुंह फूक देंदा बाबू, मन्ने उरे रुपये चाहिए हैं, उरे यो काम मैं करण लाग रहा हूँ। दुख तो मन्ने इस बात का हो रहा है ना, और फिर मैं उसने सलाह दूँ, कोई गलत थोड़ी दूँ उसने मैं सलाह। वो डर तै ना बोल्या, अगर जाणै तू बाबू के आगे बात बता देगा ना, तो बाबू तन्ने रोक देगा, कदे न तन्ने मार दे। इब अरे। सारा बेरा, 50,000 रुपये सर आले आ लिया करने, तो भी कदे कोनी पूछती बाबू, तो सोच ना कर, मैं ल्या के दूंगा किते न किते तै। वो तो उल्टी मन्ने और कहे है। फिर? अक माँ, प्रमोशन खातर लिए थे, अर मेरी 1 लाख तनख्वाह हो जाएगी, मैं फिर दे दूंगा। प्रमोशन। अरे वा कद होगी 1 लाख, हमने तो न्यू ही नहीं बेरा तेरी कद तनख्वाह बढ़ी है, कद घटी है, कद के है। ना होंगे। 50,000 के लाख जरूर हो जाएंगे, या बता। हाँ, तेरे ताई। ये बात तो ठीक कहो। फिर मानन की। प्रमोशन तो म्हारी कर दी उसने। सुना है के? हाँ। रसोई में से बताई। के बात? काम कोनी करना? तू निपटाया कोनी बताई? काल तेरे तै कही थी ना, अपना पानी का वार सै और वो खलिया संभालना है। सही बात है, नाके तो मैं ही मोड़ूंगी उड़ै जाके। अरे क्यों? उसमें घास हो रहा सै, नाके कौन मोड़ने, नाके तो मैं मोड़ दूंगा। तो फिर क्या करूं, नाइस मारूं? हाँ, मैं घास ने काटे जाऊंगा, तू बाहर घेर जी, उसमें तो बस टाइम बचेगा। घणा स्याणा ना बने, अच्छी बात कोनी। मेरा हाड्डां का तो कस काढ़ लेगा तू काम करवा करवा के। अर वे आज फिर गई मैडम बैग टांगे। अच्छा। हाँ। तो ये रुपये कितना है कि? पूछ नहीं अगला तै कित्ते आगे। तो उसके देण खातर रुपये मांगे जी, तूने तो डट जाओ, तो थोड़े दिन। अरे ये बर्तन खातर रुपये आगे इन दो रे। मन्ने कही थी, माँ इतने रुपये है नहीं थारे कने, तो मन्ने दे दियो, अगला के उतार देंगे। 50,000 रुपये मांगण वाला आया था, न्यू कह तेरे बरगी ने देऊंगी के? अरे मामी ने कौन चाहिए रुपये, कह दे जो मांगे सै, जिसका अपना सिर कर्जा हो रहा है, उसने चाहिए रुपये, उस ताईं देने सै। या बात तो तू ए समझा सके, मेरे समझ तै तो बाहर है। खा लिया रे, फोन कर का बारह बाट करके रहेंगे ये तो। क्या अकल दी मैं तने, न्यारा हो जा, किमे न्यारे कमा ले रुपये। स्याणी, भाई भाई की बांह होया करे, अर न्यारे हो गए ना, तो गांव में पहले गेल पड़ रहा अपना घर का, और ज्यादा उन्हें मौका मिल जाओगा। हो गया? इज्जत बेइज्जती का सवाल होया करे। हो गया? गांव वाले भाई भाई का प्रेम बहुत अच्छा होगा, हैं? वो तो सही है। कितना का? जदे वो रुपये ठा के ले आवे, तू कर्जा भरे। जिसा राम लक्ष्मण का था ना, उसा प्रेम सै म्हारा तो। सही बात कहे, थारा प्रेम बण्या रहो, बस म्हारा ही कोनी दोनों का आपस में। देख, हूँ तन्ने कह रहा समझदार की मर होया करे, लेकिन देख, आप ही भड़क कोन लेण लाग रहे, ना फिर रुपये देणे, ना लेणे, क्यों चिंता करे फिर तू? क्यों कोनी चिंता करूं? अगली बार के बात कही थी, घर बेच दूंगी, हाँ? जमीन बेच दूंगी। सब के बाबू का नाम सै, न्यू किस तरह बेच देंगे? के फर्क पड़े है? इब तन्ने बेरा पट्या, किस किस तरह रुपये ठा के ले आए, 1 मिनट में अंगूठा लुआ लेंगे बाबू का। हाँ। तन्ने तो शर्म भी कोनी आवे। इसकी बहू की तो जबान टूट रही है। जबान कोनी टूट रही, अगली बढ़िया तरियां फैशन करे। अरे कोई रोक के दिखा दियो, है थारे में दम इतना? ओहो, जे किमे फालतू कह दूंगा ना, तो मन्ने इसा ढंग लगा थाना तहसील ध्यान रखी, अपना पे केस कर देगी, खेता की जगह जेल में पां मारेंगे। ठीक है, यो काम तो एक दिन होना ही है, इसतै अच्छा ओड़े जा पड़ा, जेल में कम से कम दाल रोटी तो मिलेगी। सही कह रहे हैं, बटोड़ा अपना गोश्त लिखड़ा है, जिसा मुंह है ना उसी बात काढ देगी। क्यों? कै दिन डरेगा इससे? और कै दिन लुक लुक के रहवांगे? इसका क्या डर था? डर अगर इज्जत बेइज्जती का, शर्म का, लिहाज का। तेरी इज्जत कोनी रह रही गांव में, ठीक है? इनके गेला अपनी इज्जत उड़ चुकी है। या बात तेरा कद भेजा में बड़ेगी? ओ, कर्जा क्या होया? मेरी मैडम ने तो हिंदी बोलनी आगी, चुकी है, चुका है, फलाना है। क्यों? सब दिन छाती पे कोनी रहवा वा, सब दिन ऐसे वैसे करे, एक आधा तो पल्ला पड़ जाए मेरे भी। हाँ, उसाले रहना है लिए तू भी, नहीं तो किल्ले बिक जाएंगे। बाबू का तो बेरा कोई, मन्ने गुट्ठे लगाने पड़ जाएंगे। सही कहवे। गलती तो मेरी रहेगी, मन्ने भी इस तरियां ही चेचर करने थे, इस तरियां फैशन करने थे। ये देख, 200-200 रुपया के छापां के सूट पहरे जाऊं, जब तन्ने बात आण लगी। कौन कह रे 200 का स्याणी? 5000 वाला तो माफ है सूट आगे तो, और तू पहर ले तो इसकी कीमत लाखों रुपये हो जाए है। बस रहण दे, इतना पाणी ना मारे, जाणू तेरी बातां ने मैं। ओहो, ये भूसा थूक दो जी, खेत में चालना है, काम करना है। मेरे ते कोनी जाया जावे, आज मेरे पेट में दर्द हो रहा है, काम में मसां धक्का लगाण लाग रही हूँ, न्यू थोड़ी है रोज की रोज मैं तेरे गेले जाऊंगी। वो आगरतुम्बा की फाकी धरी है, उसका फाका मार ले, पेट ठीक हो जाएगा। हाँ, दवाई बता देगा, फिर खेत की टाल नहीं करेगा। ले, अरे तो खेत बिना सै के अपने धोरे? अरे एक बार खोलड़ी देख ले, दूध की ने कोई मूत की, साबत दिन मारा लात, देवेगा दूध? उसने क्यों नहीं खिदाई, ता पहले झोटी बेच दी। तो मैं न्यू कह राखी है, उसका चाट धरया कर और फिर दूध काढ़या कर। ताम के करो, पहले तो हमने चाट खुआ दो हो, फिर तुम उसके नीचे बाल्टी लेके बैठ जाओ हो, फिर तो लात मारेगी। उल्टे काम करने, एक बात भी कह दो ना, माननी नहीं है। जिसका भैंस लाए थे, उन्हें ये बात पहले बता दी थी, लेकिन ना, अपने तो उल्टे रिवाज। तेरे ते के मैं कह दूं, मेरी मान तो मेरे ते न्यू कह राखी है, माँ आली मान ले, खसम आली ना मानिए तू। सही बात कह है। मेरी माँ की मानू हार नी बात, तो आज ना इसी कोनी पाऊं हार मैं। ये तो थारी बात मान मान के बेकार बन गई मैं। कौन कहे जी आप तो बेकार हो? खामखाई। लोग तो कितने आगे बढ़ गए हैं। के अमेरिका चल गया, आगे बढ़ के सारे आड़े गाला मांडे से। तड़के नै आणा स्याणा भी होणा है। के कमाओगा उन खातर यो कर्जा? ठीक से भागवान, एक काम करूंगा, ये जितनी फसल आओगी ना, सारी तेरे नाम करा दूंगा मैं। और फायदे में रहेगा। हैं? बहुत फायदे में रहेगा। जो गवर्नमेंट रुपये कह रहे ना फसल के, तेरा खाता दे दूं, तू फिर जितने रुपये चाहिए ना, उतने काट कर दे जी मारते। हाँ, जदे घर चलेगा। हाँ। कमा के सारे बाबू ने दे दे, बाबू और माँ के वे ले ले, बस हम के हैं, हम गधे बन गए, ढोए जाओ बोझ। ओहो, 20 किलो हरा टेक दूं ना, जी तो सांस चढ़ जा है, न्यू कही ना मोटरसाइकिल पे ले चल, ट्रैक्टर पे गेल जा रोटी। तू उसका 5 किलो धर दे सिर पर, मैं मान जू तने। 5 किलो, 5 किलो उसका चेहरा पे मेकअप रहा है, वो तो कम से कम 50 किलो बोझ उठ जावे। ठीक कह्या तने, फिर करवाया करो नी काम, क्यों पीछे खिंचाया करो? काम तन बेरा करे तो कोई नहीं बा। एक तो कितनी झीक ले, काम अपन करना पड़ेगा और खेत में चलना पड़ेगा। जे रोटी रह रही से पूणी तो तावली पो दे, मैं इतना बैठा हूँ। हाँ, तू इतना इंतजार करेगा, इतना मैं सारा घर का काम करूँ, फिर तेरे गेला जाके सारा खेत में करूँ, फिर आके मैं सारा घर का करूँ, इतना फिर तू बैठा देखिए, हाथ पल्ला ना लाइए किमे, उन भैंसा ने खिदा दे जोहड़ में। ठीक से, एक काम कर, तू है ना सोकाले को उसके लिए ब्यूटी पार्लर में जा, फिर जा। और वो पेंट पांट करवाया थोड़ा मोटा, थोड़ा काला पीला। करवा आऊंगी, ठीक से नी? घणे नखरे ना छाट्या कर, पाछा रह रही होगी मैं, कदे मुंह कोन चपड़वाया। ओहो, रहने दे ना, लिपस्टिक तेरी भी नरक में खत्म हो जाए है, दो डब्बे मंगाऊं मेरे पास फिर। फिर टाल कर दूं, मर जा तू, कह दूंगी रांड हो रही हूँ, किमे कोन लाना पड़ेगा। हाँ, बढ़िया है, चूड़ी कोन पहरनी पड़ेगी, वो तो सीधा है, सुनो। कै दिन हो गए? 6 महीने हो गए। हैं, कड़ा तुम बंदा, या तो चाल, तो रहने दे, ना। चल, देने पड़ेंगे पीसे, दी दुश्मन तै, समझ गया? पढ़ने में काम कोन चल रहा है। कौन सा रही हो? थमने के बेरा कोनी, उतना आया था मैं। तो जी भीतर तो ना आए थे, इसके बाबू धोरै आए थे, वो ही सो ना। हाँ, बताई कोनी करा। के बात होगी माँ? बताई तो थी न्यू ले। दे दे आकड़, इतनी कोन दी तो। तो के बात? अरे तूने कंपनी में आणा छोड़ दिया, पीसे देने के मारे तो, देवर तो आवा रे। के बोल रहे थे? के बात है? ताऊ जी, बात है जौन सी बता दो नी। अरे बोल बोले। के बोलूं माँ? के बोलूं माँ? पैसे लिए थे इस पे। हाँ तो फिर लिए थे तो दे ना फिर ही वे। अरे तूने कहा था मेरा प्रमोशन होगा, मन्ने ग्रेड 2 आदमी मिलेंगे, जब दे दूंगा उसके। अरे भाई, मैं ना चाहता किते कंपनी में, किते कोनी लाग रहा भाई मैं। के? और भी चिट्ठा खोलो इसका, कई अब ले रखे इसने। हाँ? मन्ने बेरा लगे जी बाग में, अगर दे कोनी। अरे टोटल कितना कर्जा कर रखा, बता तो दे, म्हारा मुंह फूक दे। अरे, के कहा था उस दिन? अब मन्ने तो 1 लाख तनख्वाह हो जाएगी मेरी, इतने इतने मिल जाएंगे माँ, थमने मैं चांद पर चढ़ा दूंगा। वाह बेटा, खूब चांद पर चढ़ाए थे ना तो हमें। चढ़ा दिए रे। हैं? एक मिनट बाबू, you new कह मेरे पा कोनी, उड़ै घणे जणा पर रुपये ले रखे हैं। भाई टोटल कितना कर्जा कर रखा है इसने, बता। मन्ने को, मेरा 50,000 है, मन्ने तो सुनी है कहीं ले रखी ने। अरे पढ़ा लिखा है कि नहीं, यो मौका पर उठाए तने, हैं? ले ओ मैडम जी और आ गई। के बात होगी बाबू? तेरे खसम तै पूछ ले, के बात होगी? के कहा था? अक मेरी तो तनख्वाह बढ़ेगी जी, मैंने पैसे ले रखे हैं। पूछ ले इस पे। देख किस तरह खड़ा बूथ बणी। देओ नी जवाब। बाबू, के बताऊं मैं? ना तू के बतावै था, हमने बेरा पाट गया। अरे टोटल न्यू बता दे, कितने रुपए ठा रखे हैं भाई तने? भाई, मन्ने खुद कोनी बेरा रे। क्या हो गया? क्या हो गया? मार, मार, मार। हो जा चुप, टेकण दे इसका। मार, मार, मार। तोड़ के आ बस ये। इसी औलाद तो बेऔलाद। मांगने कितने हैं? ए, थम मारपीट पाछे करियो, पहले मेरा हिसाब कर दो। कितने आपके? 50,000 है, ब्याज है कि नहीं? टोटल बता दो ना जोड़ के। 62,000 होगी। 62,000 हो गए। हाँ। दे। बोल कितने? पीसे दे। बाबू, मेरे को कुछ भी कोना। नंगड़ सही हो। साहब, 2 दिन का टाइम दे दो। बात करके मैं करके। टाइम पहले भी दिया था। साहब, मानूं मैं, 1.5 महीना टाइम आपने दिया था, सिर्फ 2 दिन और मांगा। हाँ साहब। उस दिन अपने दोनों के बीच में बात हुई थी, आज सारा परिवार है, सारे परिवार के बीच में होगी। इब बता दो, 2 दिन में पीसे दे दोगे नहीं? दे देंगे जी, जितने भी रुपये हैं ना, 2 दिन के भीतर पहुंच जाएंगे, ब्याज रुपये। ये तो 62,000 मेरे हैं, और भी घणे कर्मचारी पीसे ठा रहे हो। रे सत्यानाशी, न्यू तो बता दे, इतने पीसे ठाके न तने करे के सै? म्हारे ते तो हिसाब कोनी दिया तने कदे भी ल्याके। बोलते क्यों ना, आपने बिजनेस करया है, कमाने की सोची थी, घाटे में डूब गए, बता दो। माँ, मन्ने माफ कर दे। आज तने मैं सच्चाई बताऊंगा। मन्ने अपने खातर एक भी रुपया कोनी ठाया। अरे या तो सारी मेरी इसी तिसी हो रही है। जो मैं ब्याह होंदे कहूं था नी, इसने मैं लेके जाऊंगा। ये इसके खर्चे में लाग रहे हैं माँ सारे। कितने नौकरी ना करता मैं। अरे माँ, सच्ची बात या है, इसने तो मैं खेलूंगा, पर जो और आगे मन्ने रुपये ना दिए ना, वो इतने खतरनाक है, मन्ने जान तै मार देंगे। देवर, न्यू तो बता दे, कितना खर्चा ठा रखा है ना? बेटा। माँ, 12-13 लाख रुपये हो रहे हैं। हे भगवान, किल्ले की पंडा ना है। अरे, तने आज बता दिया बात। अर हम तो 50 ने रोवां थी, 50 ने पसीना आणा राख्या सै। बेटा, गोली खाण के काम कर दिए तने। माँ, बचा लो मैं। अरे, हमने तै बचा ले। बेबे। थमने तो हम बचा लेंगे, हमने कौन बचावेगा? ये पड़ गई तेरे शांति, हैं? बोल बेटा, ये कितने इसका तो बाजू जवाब दे थी तू। कितने फैशन करेगी तू? हैं? ये मुंह पर लीप लिया, चोप लिया। ठीक सै जी, हाथ ना जोड़ो। और मेरे है ना पीसे इतना ही मरया पड़या है ना, इतना ही मार राखे हो तुम, तो मैं कोन लूं। कोई बात कोनी, 50,000 रुपये मैं भर दूंगा। ना, ना जी। ना जी, इसी आपके रुपये पूरे मिलेंगे। जी, दूसरी बात यह है, आप तो भूल जाओगे रुपया ने, इसने और खड्डे खोद रखे 11.5 लाख के, वो भी देने पड़ेंगे हमने तो। और आप उनने जाणो जी, तो हाथ जोड़ के विनती है। कुछ तो मैं जाणू हूँ, देखो, सारे जानदा भी कोनी। नालायक। आपे आ लेंगे उरे, काम इसे कर रखे इसने। बाबू, बचा लो, वो मार देंगे मन्ने, जो उनके रुपया ना दिए ना। कोई बात ना देवर। ये बाबू दिखण लग गया तन्ने, पहले ना दिख्या तन्ने, इतना खर्चा ठाया। बाबू। हाय, तो हम कुछ ना दिखे तन्ने, आखूं के दिल पे के बीतेगी, इतना खर्चा करण लाग रे। आखूं तो दिन रात एक कर राखी उनने, एक एक रुपये खातर, और तेरे सोका में इतने रुपये। शर्म वाली बात सै बेटी ये। रोज के बाजारां में घूमे थी, बिगानी सौक ले हांडे थी ना। बेटी, अपनी कमाई का चाहे 1 रुपया हो, वो खर्चती आणी स्वाद आया करे। ब्याज का रुपया थोड़े दिन चाल्या करे और थोड़े दिन शौक पूरे होया करे। 20 नुआ की कमाई बरकत दिखाया करे। माँ, कोई ना, जो सी बन गई, जो सी बन गई। हाँ, न्यू कहण तो काम चाल गया बेटा। मेरे वाली टूम पड़ी है, 3-4 लाख की तो हो जाएगी, वह दे दो। ठीक है जी। हाँ, ठीक है जी, मेरे तो बिन पैसे दे दियो, 50,000 दे दियो बस, ठीक सै? ठीक है। हाँ, पहुंचा दियो, 2 के बजाय 10 दिन पहुंचा दियो। हाथ जोड़ के दे। ना, कोई बात कोनी, हाथ ना जोड़ो जी, समझ गया मैं। माँ, मेरे तो गलती हो गई, पर ये भी कहना बचा लो, दोबारा कोई नाजायज खर्चा कोनी करूँ। हमारी पूरी टीम की तरफ से आप सभी को मीठी मीठी राम राम जी। तो भैया, आपने स्टोरी में देख लिया, जितनी सोड़ है ना, उतने आदमी ने पैर पसारने चाहिए। अगर आदमी घणा नहीं कमाता ना, तो उसके ऊपर जोर मत ना गेरो। आप नू तो देखो कि वो बाहर जाके दिहाड़ी करे, मजदूरी करे, क्यूकर वो कमा के ले आवे, वो नू सोचे कि माँ का, बालकां का क्यूकर पेट भरूं। और जो लुगाई इस चीज नहीं सोचती ना, जो अपने शौक का मांडी रहे कि भाई जित भाई बढ़िया ठाडे घर की है या गरीब ब्योंत की है, जो बाप शौक पूरे करते हैं, आगे जाकर लुगाई ने नू सोचनी चाहिए लड़की ने कि भाई मेरा परिवार किसा पाओगा। अगर कम ब्योंत और हड़का है, तो उसके ऊपर दबाव बनाओगे ना, तो भाई इसे आदमी देख के मन्ने फांसी खा के मर जा। अरे भाई, छोड़ तै फालतू पैर पसारोगे तो तमने देख लिया होगा के हाल होवे है। आखिरी में मरण तक की नौबत आ जा है। अर मरणा गेल घर क्यां नै भी पड़े है, गलती कर राखी हो तो मरे है अर भुगते हैं सारे घर के। ठीक। तो भाई सब तै हाथ जोड़ के निवेदन है, इसा ना करया करो, थोड़ा देखो, सोचो, विचारो। अरे भाई, मैं तो एक बात कहूंगा भाई, देखो, कोई लुगाई आ जाए खर्चीली, तो आदमी का फर्ज बना है अपनी अच्छाई तै, अपनी अच्छाई तै उसने सुधारे, उसने लाइन पर लावा अपने अच्छे विचारां तै। जी, जी। जय हरियाणा। जय हरियाणा। जय श्री श्याम। जय श्री श्याम।